हुनखे टुटू त सभु अचो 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 हा हाणे मुंहिंजे ज़हन में अची वरी ॻाल्हि हा जी साईं हाणे तव्हां वठो तव्हां रखो लाइव थी तव्हां वरी पाण ॻाल्हाइजो हाणे फ़िलहालु मूंखे ज़हन में कोन्हे पियो न त तूं चओ त भाउ माज़रत था कयूं पंहिंजो इहो डिस्कनेक्ट इंटरनेट ते निकट सभु ॾेई हलो हलो का कदड़े था न अची वियो भाई मुंहिंजे ज़हन में यादि नहीं है सन पिया दुनिया भई किताब पढ़ किताब पढ़ यार मदद कजो इंटरनेट जो थोरो मसइलो आहे सॼो प्रोग्राम डिस्टर्ब थिए पियो सिग्नल जे करे ॿियो बुआरियाम नखट सभु ॾेई विया हिकु मयो ॿियो मेंदरो राति सॼी सारियाम ओढ़ा गल ॻारियाम सूरज शाखूं वाह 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 साईं वाह साईं हलो हलो का कतड़े जिथे नींहं उछल न का झल न पल सभु का पसे प्रिय खे मुंहिंजो मुर्शिद हादी लतीफ़ इंसानी आज़ादियुनि जी उन अज़ीम तसवर ते आहे तव्हांखे जेकॾहिं थोरो असीं इन ते गौर कंदासीं त 17वीं सदी में लतीफ़ साईं 17वीं सदी वारे दौर में 17वीं सदी जे पहिरें ॿिए ॾहाके में इंसानी आज़ादियुनि जो उहो अज़ीम तसवर पेश पियो करे जंहिंमें हिकिड़ो काक थो ठहे हिकिड़ो काक महल आहे उते रक़्स थिए थो उते डांस थी रही आहे ऐं उते सलाह थो ॾे त हलो हलो काक तड़े जिथे नींहं उछल न का झल न पल सभु का पसे प्रिय खे यानी इन खां वधीक इंसानी आज़ादियुनि जो ॿियो को बि तसवर नथो थी सघे इंसान जो जेको वॾे में वॾो मसइलो आहे हिन समूरी इंसानी जेका काइनात आहे इंसानी जेका दुनिया आहे उन में जेको वॾे में वॾो मसइलो आहे इंसान जो उहो आहे मुहबत उहो आहे प्यारु उहो आहे इश्क तालिब साईं इंसान जो वॾे में वॾो मसइलो आहे इश्क बिल्कुलु सही था चओ ऐं ॿियूं आज़ादियूं जेके बि इंसानी आज़ादियूं जीअण जी आज़ादी आहे ऐं पंहिंजो जेके बुनियादी इंसान जा हक़ आहिनि उन जे लाइ सॼी दुनिया कमु करे रही आहे यूनिवर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्यूमन राइट्स बि अची वियो आहे ऐं असांजे मुल्क जा जेके कानून आहिनि दुनिया जे सभिनी मुल्कनि जा जेके कानून ऐं उसूल आहिनि उन्हनि में इंसानी आज़ादियुनि ते घणे खां घणो तसवर ज़ोर ॾिनो वियो आहे छाकाणि त इंसानी आज़ादियुनि खां सवाइ का बि रियासत को बि समाज का बि क़ौम तरक़ी करे नथी सघे हाणे इहे तसवर असां वटि हाणे 20-21 सदी में इहे तसवर पंहिंजी शिदत सां इहे जेके 300 साल अॻु में मुर्शिद इहे तसवर ॿिठो ऐं 300 साल अॻु में लतीफ़ साईं हिकिड़ो अहिड़ो तसवर पियो ॾिए जेको यूरोप खां बि वधीक आज़ादु तसवर आहे ऐं उत्तम तरीन तसवर आहे मिसाल तौरु हलो हलो का कतड़े जेको मूं बैत पढ़ियो हिकिड़ो का कतड़ आहे तसवर आहे लतीफ़ साईं जो वाह लतीफ़ साईं जो हिकिड़ो हसीन तसवर आहे त हलो पाण उन का कमल ते था हलूं जिथे हसीन औरतूं रक़्स करे रहियूं आहिनि वाह जिथे झल पल बि कान्हे का कंहिं बि क़िस्म जी रंडक बि कान्हे का हलो त पाण उते हलूं हलो हलो का कतड़े जिथे नींहं उछल न का झल न पल सभु का पसे प्रिय खे वाह वाह साईं वाह यानी सभ खां पहिरियां इंसाननि खे मुहबत जी आज़ादी थो ॾे लतीफ़ साईं वाह वाह साईं वाह हाणे जॾहिं मुहबत जी आज़ादी आहे त उन खां पोइ बाक़ी ॿियूं आज़ादियूं शुरू थियूं थियनि असां वटि जेको क़ैद आहे असां वटि जेको मुहबत जो क़ैद आहे असां जेको मुहबत ते असां वटि बंदिशूं आहिनि उन जे नतीजे में असां हिकिड़ी मख़सूस क़िस्म जी फ्रस्ट्रेशन में असीं रहूं था पंहिंजो मुंहिंजा महबूब साईं असां हिकिड़ी फ्रस्ट्रेशन में रहण जे करे पोइ समाज जा जेके ॿिया पहलू आहिनि समाज जा जेके ॿिया पासा आहिनि उहे सभु पासा असां खां रहिजी था वञनि या असां उन में पंहिंजो प्रॉपर जेको असांखे जेका कंट्रीब्यूट करिणो आहे उहो असीं नथा करे सघूं छाकाणि त असांजी मुहबतुनि ते पहिरां आहिनि असांजी मुहबतुनि ते पोइ छा थो थिए त उन दौर में के माण्हू वरी लतीफ़ साईं ते तनज़ब कनि था शायदि इहो बैत हिन तनाज़ुर में चयो वियो हुजे जी साईं हीउ छा था चओ हिकिड़ो अहिड़ो काक महल ठहियो अथव कबरूं पसो पर रहनियूं गुजर खे गजमेर जूं तारुनि में तबरूं हणे हाकमनि खे ज़ोर भरियूं ज़बरूं काक कंधीअ कबरूं पसो पर रहनियूं हीउ छा था कयो माना उते रक़्स पियो थिए सभु का पसे प्रिय खे त चयां वाह इहो आज़ादी एतिरी आज़ादी आहे जो जेको इहो चाहे थो उहो ॾेई वञे बाक़ी काक न झलिया कापड़ी मोया कंहिं न माल वाह वाह काक न झलिया कापड़ी मोया कंहिं न माल जॾहिं छोरियुनि ना छा त बि लाहौती लंघे विया को जबर न आहे लतीफ़ साईं जबर खे पसंदि कंदड़ ई न आहे
माना हीअ जमालियात में लतीफ़ जो जेको सुर आहे सुर राणू मूमल जो तव्हां पढ़ो वेठा जमालियात जी इंतिहा खे पहुतल आहे तेरे को सुर राणू मूमल छा सॼी लतीफ़ साईं समूरे जेको लकाव आहे समाजी लकाव आहे काइनाती लकाव आहे ऐं जेको इंसानी कैफ़ियतूं आहिनि उन्हनि सभिनी जो अहातो थो करे सही। रुॻो मूमल राणे में न ॿियनि बेतनि मिसाल तौर असां पॉलिटिकली था वठूं शइ सही मामलनि खे सही। पॉलिटिकली था वठूं हिकिड़ो मिंट साईं हिकिड़ो मिंट हिकिड़ो मुंहिंजो बैत ॿुधिजो हाणे जॾहिं आहात जी तव्हां ॻाल्हि कई आहे त मुंहिंजे हिकिड़ो सुर आसा मां बैत ज़हन में आयो लतीफ़ जो फ़िक्र ॾिसिजो देखींदे दीदार से कीन सुञातो कुल यानी तो ज़ाहिरी तरह सां ॾिसी पियो पर तूं कुल खे त सम्झी कोन सघियो हुई देखींदे दीदार से कीन सुञातो कुल ताज़ी तंबेलनि में आहे अहातो झुल झुल पियल हूंदी आहे उहा टपड़ी पियल हूंदी आहे या अहातो ॾिनल आहे उहो इन लाइ त असीं पंहिंजी शइ खे महफ़ूज़ कंदा आहियूं इंटेक्ट कंदा आहियूं शइ खे त इहा शइ असांजी महफ़ूज़ थी वई जीअं घोड़े खे महफ़ूज़ कयो वेंदो आहे झुल विझी या को असीं अहातो ॾेई पंहिंजो घर खे महफ़ूज़ कंदा आहियूं उताक खे बि अहातो ॾींदा आहियूं मिर्चनि जे वेंदे खरे खे बि लोड़ो ॾेई छॾींदा आहियूं इन लाइ त असांजी शइ इंटेक्ट थी वञे महफ़ूज़ थी वञे देखींदे दीदार से कीन सुञातो कुल यानी तो कुल खे सुञातो ई कोन्हे ताज़ी तंबेलनि में आहे अहातो झुल जीअं ताज़ी घोड़ो तंबेले में बीठो ईअं तूं अहातो ॾे झुल ॾे वेठो आहीं वाह हुआ जे अमुल से हिसाब हजी विया यानी जेके अमुल माण्हू हुआ उहे त हिसाब ने उहे ॻारे छॾियो न बिल्कुलु साईं कंटिन्यू कयो ॾाढो ज़बरदस्त त हाणे हिकिड़ो त इंसानी आज़ादियूं इंसानी आज़ादियुनि जे लाइ तव्हांखे जिदोजहद करणी वाह जिदोजहद जे लाइ तव्हांखे भरपूर ज़बरदस्त क़िस्म जी क़यादत घुरिबल क़यादत घुरिबल आहे सही था चओ हिकिड़ी लीडरशिप घुरिबल आहे सही था चओ हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन घुरिबल आहे बिल्कुलु सही ऐं पोइ अव्हांखे जेकॾहिं ऑर्गेनाइज़ेशन में अव्हांखे लीडर बहितर नथो मिले सही तव्हां पंहिंजो इनकलाब न आणे सघंदव अव्हां पंहिंजी तब्दीली न आणे सघंदव बिल्कुलु तालिब साईं बिल्कुलु तव्हां इहो न करे सघंदव ऐं इहो लतीफ़ इहे मंज़र ॾिठा हुआ पंहिंजे दौर में वाह हाणे हिकिड़ो बैत आहे कुठियसि कुवेजनि वाह कुवेज माना अताई डॉक्टर डॉक्टर न ॼाणंदड़ हा जेको क्वालिफाइड न हुजे सही जंहिं वटि डिग्री न हुजे सही सही जंहिं वटि एक्सपर्टी न हुजे सही उहो आहे कुवे सही कुठियसि कुवेजनि तन तबीब न गॾिया वाह ॾेई ॾंभ ॾॾनि पाणा ॾील ॾुखो हुयो वाह जीअं मूंखे उन्हनि अताई डॉक्टरनि कुही रखियो सही ऐं मूंखे ॾंभ ॾिनो ॾॾ हुआ सही माना ॼट हुआ उन्हनि खे सर्जरी जी ख़बर कोन हुई मेडिसन जी ख़बर कोन हुई माना मेडिकल साइंस खां भिन्न अणवाक़ुफ़ हुआ सही उन्हनि मुंहिंजा ॾील तव्हां कमेंट पढ़ंदा वञो जेकॾहिं कंहिं दोस्त जो सुवालु हुजे न उहो सुवालु हूंदो तव्हांखे ॿुधाइबो डू यू वांट टू टेक अयाज़ मैरी उन को छॾे ॾे हा को सुवालु हा, हीअ तव्हां चश्मो जेकॾहिं तव्हांखे बाबा ओके हले बि नज़र त हाणे हिते जेको कुठियसि कुवेजनि ऐं तन तबीब न गॾिया ॾेई ॾंभ ॾॾनि वाह। पाणा ॾील ॾुखो हुयो त लतीफ़ साईं चए थो त असांखे असांजो समाज ख़राबु न आहे सही छाकाणि त समाजी साइंस में इहो तय थियलु आहे इहो उसूल आहे त को बि समाज ख़राबु ऐं भलो न भलो थींदो न आहे सही समाज थींदो आहे सही का बि क़ौम सही ख़राबु ऐं भली न थींदी आहे सही क़ौम थींदी आहे बिल्कुलु हालतूं समाजी हालतूं सही क़ौमी हालतूं सही क़ौमी जबुर क़ौमी ॿिया जेके मामला आहिनि उहे क़ौमुनि खे बहितर किरदारु अदा करण जे लाइ बि मजबूर कंदियूं आहिनि उहे हालतूं ऐं ॿियो किरदारु अदा करण जे लाइ बि मजबूर कंदियूं आहिनि सही था चओ हाणे हीअ ॻाल्हि लतीफ़ साईं उहा पियो करे त हीअ क़ौम त तयारु आहे वाह पर हिन खे कुवेज मिलिया आहिनि अताई लीडर मिलिया आहिनि ऐं थोरी ग़लती वरी पंहिंजी इंसान जी पंहिंजी ग़लती ते फोकस थो करे इन ई साॻे दास्तान जो हिकिड़ो बैत आहे हारिया तो हिरी कुप काया सां कई काया माना वजूद हारिया तो हिरी हारियल ई तो हिरी कुप काया सां कई करें जे किरी त तूं तवानू वधी वाह वाह तूं त तवानू ई हुजी न वाह, वाह, थोरी ज़बरदस्त। किरी करी एहतियात करी ज़बरदस्त हिन जी नंढड़ो किरायो पुट हीअ तव्हांजो लाइफ हिन खां मतिलबु तव्हां हिते वेहो छाकाणि असां आवाज़ ॿिन्ही पासे पिया था। हा ईअं करियो न सो हा पोइ इंटरप्ट ओके कुठियसि कवेजनि वारी जेका मूं ॻाल्हि सही। कवेजनि वारी त लतीफ़ साईं चए थो त असांजे समाज खे जेके लीडर मिलिया जेके अॻुवान मिलिया उहे अताई डॉक्टरनि वांगुरु हुआ सही क्वालिफाइड कोन हुआ सही। छाकाणि त सियासत साइंस आहे सही। जंहिंखे असीं पॉलिटिकल साइंस था चऊं सही ऐं साइंस फार्मूलनि तहत हलंदी आहे बिल्कुलु उसूलनि तहत हलंदी आहे डिसिप्लिन तहत हलंदी आहे बेटा ई मूंखे लॻे थो मुंहिंजो ओपिनियन आहे सही, थी सघे सही। थो ॿिया दोस्त जेके मूंखे ॾिसी रहिया आहिनि उहे बि सही दफ़ा कनि था या नथा कनि सही था पर मुंहिंजो जेको पंहिंजो ओपिनियन आहे त
लतीफ़ साईं इहो थो चवे त असांजे समाज खे कुवेज मिलिया वेज न मिलिया वाह अताई डॉक्टर मिलिया पर क्वालिफाइड डॉक्टर न मिलिया जिन छा कयो जो सियासी तौर ते असांखे को रस्तो को मक़सदु को असांखे मंज़िल ॾसण बजाए असांखे ॾंभ ॾिना ऐं ॾॾ हुआ सही बेअकुल हुआ जिन वटि अकुल ऐं दानिश हुई कोन ॾेई ॾंभ ॾॾनि पाणा ॾील ॾुखो हुयो ऐं उन्हनि असांखे अहिड़ा सियासी ॾंभ ॾिना सही असांजे समाज खे असांजी क़ौम खे असांजे माण्हुनि खे अहिड़ा सियासी ॾंभ ॾिना जो तब्दीली त न अची सघी अञा वधीक ग़ुलामी में असीं धिकिजी वियासीं वाह अञा वधीक ग़ुलामी में असीं हलिया वियासीं मतिलबु इहो छा साहिब जो त शाह साहिब जेको तब्दीली पसंदि हो जी हा छो जो बीठल पाणी में घणी देरि बीहे उहो सेवार जो लतीफ़ तख़लीकार हो रिवायतुनि में टोड़ींदड़ हो न अवां चयो त तब्दीली पसंदि हुयो ऐं उन शइ सां इतफ़ाक़ नथो कयां सही सही तब्दीली पसंदि न हुयो लतीफ़ साईं इनकलाबी हुयो हा इहा बिल्कुलु इन ॻाल्हि ते अचो था। तब्दीली खे पसंदि कंदड़ तब्दीली खे पसंदि कर दोस्त जो को कमेंट आहे जी हा हा दोस्त छा थो चवे हरिया तो हरी जो मतिलबु चरियो आहे अदा साईं अशरफ चंडियो हा मतिलबु हारिया तो हिरी जो मतिलबु चरियो आहे हा चरियो। ठीकु आहे साईं चांडियो साहिबु तव्हां सही था चओ उनजो तालिब साहिबु इहो बैत पढ़ियो हुयो तव्हांजी माना दुरुस्त थी सघे थी इन ते पाण बहस नथा करियूं पाण जंहिं सीक्वेंस में हलूं पिया हिरी माना मूंखे ॾियो जवाबु ॾियो बाबा हिरी असीं चवंदा आहियूं भई हीउ माण्हू हिरी वियो आहे हिरी यानी उनखे हेर पइजी वई आहे हारिया तो हिरी हारिया माना हारिजी वेंदो ऐं हिरी जो मतिलबु जंहिंमें हेर पइजी वञे पाण चवंदा आहियूं भई हिनखे हेर पइजी वई आहे हारिया तो हिरी कुपच काया सां कई कुपच माना ग़लती काया माना वजूदु हारिया तो हिरी कुपच काया सां कई करे जे किरी छो ॻाल्हि पोयां करे वेठो न किरी जी करे जे किरी त तूं तवानू थिए जेकॾहिं किरी कंदे तूं तंदुरुस्त हूंदे तो पंहिंजे वजूद सां ई ग़लति कमु कयो तूं उहे वञी ग़लति कमु रोज़ु करींदो मिसाल तौर पर माण्हू गुटको खाए थो त उहो हिरियल हूंदो न गुटके ते इलत थी न उहा साईं अहिड़ा भई त आहिनि सरकार जा साईं असीं मूं इहो जेको सियासी तौर ते जेका गुफ़्तगू पई हा। कई ऐं चाहियां थो त हाणे वरी तव्हां ॾांहुं इहो कयां हाणे मिसाल तौर फिटाई साईं जो हिकिड़ो बैत आहे सही उहो आउं पढ़ां थो उनजी तशरीह अवां कयो तालिब साईं ठीकु आहे त लतीफ़ साईं फरमायो त आशिक ज़र प्याक वे ॾिसी वेसनि घणो करे ऐं कातिल जा हमेशह हिराक लॻन लऊं लतीफ़ चए फना कया फिराक तोड़े चिकन चाक त बि आ न सनन आमसी हाणे इन बैत खे असीं कहिड़े खाते में विझूं हिन इश्क खे असीं कहिड़े खाते में विझूं आशिक ज़हर पिया ज़हर प्याक हाणे इश्क में त मज़ो ईंदो आहे प्यार में त मज़ो ईंदो आहे उहो ज़हर त हूंदो कोन्हे प्यार सही प्यार त अमृत हूंदो आहे बिल्कुलु सही हीउ कहिड़ो इश्क आहे इहो सी वतन जो इश्क हीउ कहिड़ो इश्क आहे जंहिंमें आशिक ज़हर प्याक थो थिए ऐं जॾहिं वेह खे ॾिसे थो ज़हर खे ॾिसे थो त वेसे थो वधीक शौक़ थो थिए। हाणे इहो महिरबानी करे तव्हां इहो ॿुधायो इहो साईं सिधो सऊं पियो आहे सिधो सऊं आहे इहो मोहबत आहे इनकलाबी मोहबत आहे वतन सां मोहबत आहे या धरती जी मोहबत आहे ॿी ॻाल्हि वेठो करे छो जो हिकिड़ी जेकॾहिं रूमास वारी ॻाल्हि करे या इश्किया ॻाल्हि करे त पोइ ॿिए तरीक़े सां करे सघे थो पोइ उनखे ज़रूरत कोन्हे इहो वञी ज़हर पीए या छो जो ज़हर मजनू जी ॻाल्हि ई कोन्हे लतीफ़ सरकार तव्हां किथे पढ़ियो मजनू को बि बैत कोन्हे दास्तानी कोन्हे को पोइ इहो सॼियूं ॻाल्हियूं वतन सां मोहबत आहे धरती सां मोहबत आहे इंसानियत सां मोहबत आहे उन जूं ॻाल्हियूं कयो बाक़ी जेका तव्हां चओ था इनकलाबी लतीफ़ उन सां बिल्कुलु आउं सहमत आहियां सभई तक़रीबन सुरनि उन में निकिल छो जो यमन कल्याण पहिरियां पाण खणूं था हा कल्याण जा घणा बैत आहिनि जेके वहदत सां लॻा पिया आहिनि छो जो अलाह वाहिद आहे उन खां इनकार कोन्हे उन जा घणा बैत आहिनि वधि में वधि 24-26 आख़िरी बैत जेको आहे कोड़े कायाऊं तुंहिंजो लिखनि लख हज़ार जीअ पंहिंजे जीअ सी दर्शन धारो धार प्रेम तुंहिंजा पार ऐं कहिड़ा चई कहिड़ा चओ इन खां पोइ फौरन जेको ॿियो दास्तान शुरू थिए थो वाई खां पोइ उन में लतीफ़ छा थो चवे उहो तव्हां पढ़ियो हूंदो जी हा जी हा बिस्मिल्लाह उन में उहो तव्हां दास्तान पढ़ो त उन में लतीफ़ छा थो चए अघी अघाई रंज पिरां खे रसियो अघी अघाई रंज पिरां खे रसियो यानी मुंहिंजी जेका अघाई हुई उहा अघामिजी वई ऐं मुंहिंजे महबूब खे रंज जेको अघी अघाई रंज पिरां खे रसियो चख में चङाई सोरांगे सूरीअ तां मूंखे इहो फ़ाइदो थियो जो आउं सूरी ते चढ़ियुसि ॿियो न त मूंखे अहसासु त मुंहिंजो थियो भलो सूरी जिनी सेज मन साईं अचां थो हिन ते जी अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाई हा अंधा ऊंधा वेज हिकु तूं सवेर वेठी ॻाल्हि कई हा। त बाबा हे वेज आहिनि इहे अंधा आहिनि हिनखे ख़बर ई कोन्हे अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाई असीं ॾुखी ॾील में तूं पीआरी पेज
असांखे पेट में का शइ कोन थी मिले त तूं वेठो मोहबत जूं ॻाल्हियूं वठि करी या असांखे सुञो अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाई असीं ॾुखी ॾील में तूं पीआरी पेज सूरी जिनी सेज मरण तिन मुशाहिदो सूरी सॾु थियो क हलंदी जेॾी वञण तिन पियो वञण तिन पियो नालो नी गिरनि सूरी सॾु थियो क हलंदी जेॾियूं वञण तिन पियो नालो नी अॻिननि जे सूरी मथे सेण न इन बैत ते थोरो जा ॻाल्हायो हाणे सूरी सॼो आहे साईं केतिरनि खे सूरी सॼो यार सूरी सरमद खे सॼो सूरी मंसूर खे सॼो साईं लॻायो आवाज़ जो शब्द थी शुकन पिया आवाज़ में अचे पियो हुन में हवा जे करे आवाज़ साफ़ न माइक वेझो माइक वेझो दोस्तो यार माफ़ु कजो असां वेठा आहियूं हिते सिग्नल थोरा ड्रॉप आहिनि ऐं ॿियो वरी कुझु हवा बि लॻे पई ॿार वेठा आहियूं ॿाराड़ी में सो दोस्त तव्हां साईं सवाल कयो त सूरी हाणे वरी वापसि कर मां वेहणो वार खण वाह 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 साईं वाह महिरबानियूं हफ़्तो पढ़ो हा सूरी सॾु थियो क हलंदी जेॾियूं सूरी सॾु थियो क हलंदी जेॾियूं वञण तिन पियो नालो नींहं गिननि जे हाणे सूरी जो सॾु थियो आहे इनकलाब जो सॾु थियो आहे बाबा अचे थो पोइ मूंसां गॾु सूरी सॾु थियो क हलंदी जेॾियूं हाणे हू लतीफ़ जेको आहे सो इनवाइट पियो करे अचो को सूरी जो सॾु थियो आहे हाणे केरु आहे जेको छाती ते हथणी मरण लाइ वञे सूरी सॾु थियो क हलंदी जेॾियूं वञण तिन पियो नालो नींहं गिननि खे जंहिंखे इश्क हूंदो उहो ई वेंदो जंहिंखे मोहबत हूंदी नींहं हूंदो उहो ई वेंदो सूरी मथे सेण कहिड़े लेखे सनदा जे लहो लॻुन नेण त सूर्याई सेज थी सूर्याई सेज थी माना फांसी घाट उहो सेज आहे उन्हनि जी वाह सेवा सूरी चढ़ण सेज पसण ईना आशिकुन कम वाह सूरी चढ़ण सेज पसण ई आशिकन कम हा पोइ सिट यादि करे पोइ बेहतर ते हलिया हलो यार हू विच में दोस्त जो नालो आहे साईं तालिब चांडियो अदा तालिब हुसैन चांडियो अच्छा इन साॻे दास्तान में साईं चवे थो त काती कोन्हे ॾोह हाणे काती ते अची वियो आहे छो जो इहा रिलेटेड शइ आहे ज़ुल्म में त काती सां थिए थो न काती कोन्हे ॾोह गन वढींदड़ हथ में पसी पर अजीब जी लिछियो वञे लोह आशिकनि अंदो सदा माशूकनि ते काती तिखी मथे मर मुंॾाई होए मां न वरमन तोए मुंहुं पिरियां ते हथड़ा काती जा क़रीब जी हॾ चीरे चम आशिकनि पंहिंजो अंग लीला करणु वढियो काती जिन करे मन लहूं लॻे तिन से हाणे जिन जे घर में ई काती हुजे मुंहिंजी मोहबत ई उन्हनि सां थिए पर हिते त माशूक जो तसवुर ई कोन्हे साईं तव्हां छा था सम्झो इहो माशूक जो तसवुर आहे काती जिन करे मन लहूं लॻे तिन से मोहबत जे मैदान में अचनि पेर भरे अॾीअ सिर धरे मां न कोहनूं सुपरी सिधी साईं कुसण जी ॻाल्हि आहे साईं अॻियां अॾनि वटि पोयनि सिर संभाया काट त पवी कबूल में मछण भाई हट मथा जे मुहायनि जा पिया मॾसी पट कुलाड़ की हट कुसण जो कूप वहे साईं तालिब साहब जी साईं इहो दोस्त आहे अल्ताफ़ हुसैन मेमण जी जी आफ्ताब आहे साईं हा आफ्ताब जी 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 पंहिंजो इहो अर्ज़ु रखियो आहे जी त मां आहे विहाणो वार हा साईं आफ्ताब हुसैन मेमण इहो पंहिंजो चयो आहे त मां आहे विहाणो वार खण पथराणी पंहिंजी जेकी ॾिनी ॾेज में सो सबो ई सार वञा थी वणकार ॾिठुमि पेर पुनुह जो इन जी तशरीह कयो साईं मां विहाणो वार सुर मारवी में मुंहिंजे ख़्याल जो बैत आहे पंहिंजो इहो ससुई आहे साईं ससुई आहे हा मां विहाणो वार खण पथराणी यानी जेके आसाइशूं मूंखे ॾिनियूं अथई इन्हनि जी मूंखे ज़रूरत कोन्हे छो जो मां शुरू में जंहिंजे घर में हाणे छोकिरी पैदा थींदी उनजी माउ इहा ई चाहींदी त मुंहिंजी छोकिरी जो ॾाज शुरू में गॾु करियां ॾाज गॾु करे रखां त जीअं जॾहिं परिणे जेतिरो वञी सुखी थिए पर हिते उथंदे ई इनकार वेठी ससुई करे त मां विहाणो वार खण पथराणी पंहिंजी मूंखे इन्हनि आसाइशनि जी ज़रूरत ई कोन्हे अॻियां छा थो चवे
खण पथराणी पंहिंजी जेकी ॾे ॼमे सो सभु इहो बि खण इहो इन जी मूंखे ज़रूरत वञा थी वणकार छो जो मुंहिंजो पंधु उन पासे आहे वञा थी वणकार ॾिठुमि पेर पुन ॾिठुमि पेर पुणो जो मूंखे पंहिंजे मक़सदु ॾांहुं वञिणो आहे हिते लतीफ़ फोकस करे पियो मक़सद खे जी त हीअ ससुई जूं जेके क़ुर्बानियूं आहिनि उहे तमामु नंढड़ियूं आहिनि ऐं मक़सदु ससुई जो वॾो आहे सोचे थो इहे सभु सामान आसाइशूं पंहिंजूं खण ऐं मक़सदु ॾांहुं वञु वाह वाह अच्छा ससुई जो मक़सदु भला भिटाई साईं ससुई जे पंजनि सुरनि में जी जी आख़िर मक़सदु कहिड़ो पियो रखे इहो ससुई पंधु छो पई करे इहो पुनू केरु आहे ख़ुदि ससुई केरु आहे साईं इहो तव्हां पाण जवाबु ॾियो त कहिड़ी तव्हां छा था चाहियो न अवां जाओ साईं इहो इनकलाब आहे टोटल तक़रीबन बैत जेके लतीफ़ सरकार जा आहिनि उहे सभई इनकलाब आहिनि मक़सदु लतीफ़ बयानु थो करे त जेको बि तव्हांजो मक़सदु हुजे उन सां तव्हां सचा रहो तव्हांजी क़ुर्बानी जेका आहे उहा मक़सद जे अॻियां हीच हुजे नंढी हुजे ऐं तव्हांजो मक़सदु वॾो हुजे अहिड़ा कई बैत लतीफ़ जा जे ससुई असीं सुरनि में पढ़ंदासीं हलो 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 कहिड़ो दास्तान जेको चओ थो पढ़ूं बाबा सामूंडी पढ़ूं बाबा यार सामूंडी जाने जॻह पढ़ंदो साईं पढ़ंदो उहो पोइ ईअं पढ़ूं था भला कचहरी लाइव करण खां पोइ था पढ़ूं हा उहो पढ़ंदासीं डिस्कस कोन थींदो सामूंडी वरी थोरो टिपिकल क़िस्म जो हिन बैतनि हुन ॿुधे तॾहिं ऐं वरी हल्का हार कीती में अरे भाउ उहो त मूं महिल राणो पढ़ियो थी न जानी उहो भेट कोन ॿुधायो न साईं उहो ॿुधायो उहो न वरी विच में कटिजी वियासीं न साईं गुलाम रसूल साहब तव्हां अचो सामूंडी ॾे साईं सामूंडी जा सभिनी दोस्तनि जी इहा ई हाल आहे त थोरो असांखे थोरो सामूंडी मां साईं गुलाम रसूल साहिब हिदायत कनि साईं दोस्तनि जूं महिरबानियूं वॾियूं दरअसल असां वटि हिकिड़ो त मोबाइल आहे हिकिड़ी जंहिंखे असांखे फेराइणो थो पवे ऐं दोस्तनि आवाज़ जी कंप्लेन कई आहे त आवाज़ु दुरुस्त न पियो अचे उनजे करे वरी असां हैंड फ्री लॻायो आहे त हाणे उहो तालिब साईं जे कन मां निकिरी मुंहिंजे कन में थो अचे वरी हुनजे कन में थो वञे त इहा थोरी इहा माफ़ी थो वठां सभिनी दोस्तनि खां दोस्तनि फरमाइश कई आहे त सामूंडी ते थोरो पंहिंजो असीं ॻाल्हायूं हाणे सभ खां पहिरियां त असां सामूंडी जे थोरे बुनियादी तसवर ॾांहुं वेंदासीं त सामूंडी रुॻो विछोड़े मेलाप पीड़ा ऐं दर्द जो सुर न आहे सामूंडी सुर उहो सिंध जे इकोनॉमी जो सुर बि आहे त सिंध केॾो शाहूकार खितो हुयो सिंध केॾो शाहूकार वतन हुयो जो हितां जा माण्हू ग़ौराबनि वसीले वॾनि ॿेड़नि वसीले हितां जी जेका प्रोडक्शन आहे सिंध जी जेका प्रोडक्शन आहे उहा दुनिया ताईं खणी वेंदा हुआ इहो सामूंडी में लतीफ़ साईं इन शइ खे जेका सो उनखे बि बयानु करण जी कोशिशि कई आहे पर उन सां गॾोगॾु जेको इंसानी जेके रिश्ता आहिनि जेके तालुकात आहिनि इंसानी जज़्बा ऐं इंसानी जेके अहसास आहिनि उनखे तमामु ज़बरदस्त नमूने सां सिर्फ़ु सामूंडी में लतीफ़ साईं उहो जेको आहे ॻायो आहे हाणे असां ऐं विचां बैत जेके आहिनि से उहे पढ़ंदुसि राति बि असांजी हुन ते कचहरी थी हुई साईं वणजारो आयो दोस्तनि जा वरी कुझु सुर हा जी साईं सुर केॾारे मां बि दोस्तनि खे ॿुधायूं था कुझु दोस्तनि जूं फरमाइशूं आहिनि त केॾारे मां ॿुधायूं पर तरतीब सां पंहिंजो तालिब साईं मूंखे जो बि जेको हाल आहे ऐं को एॾो वॾो लतीफ़ साईं जो को आलिम न आहियां पर जेको मुंहिंजो हाल आहे उन हिसाब सां आऊं केॾारे मां बि कुझु बैत पढ़ंदुसि ऐं उन सां गॾोगॾु वरी सामूंडी जी जेका दोस्तनि हुकुम कयो आहे त उहो आऊं तव्हांजे ॾाढो अर्ज़ु रखां हाणे हिकिड़ो उनखे थोरो पिक्चराइज़ करे थोरो उनजो तसवर पेश करे पाण उनखे पेश करण जी कोशिशि था कयूं वणजारो उहो मोटी आयो आहे राति रहियो आहे हिकिड़ी सुबुह ते वरी जेको आहे सो हुन पंहिंजो तयारी कई आहे वञण जी हुनजी जेका वणजारी आहे साईं महबूब साईं ख़ासि कली साहिबु हुनजी जेका वणजारी आहे सोलंगी साहिबु साईं हुनजी जेका वणजारी आहे उन वणजारी जी पहिरियां त तव्हांखे उहो ॿुधाए थो वणजारी आहे कीअं बेटा साईं चए थो सेई जोबन ॾींहुं जॾहिं सॼण सफ़र हलिया सेई जोबन ॾींहुं जॾहिं सॼण सफ़र हलिया रोआं रन न सुपरी आयल करियां कीअं मूंखे चाढ़े चीअं वियो वणजारो ओहिरे हाणे वणजारी जोबन जे उरूज ते आहे
वणजारो कल्ह पहुतो आहे ऐं आउं जवानीअ में आहियां, जवानी जे इंतिहा ते बीठी आहियां। नफ़ीस जज़्बनि जी ॻाल्हि पियो करे। हा, ऐं मूंखे चीं ते चाढ़े वणजारो वञे पियो। कहिड़ो वणजारो आहे, कहिड़ो मुंहिंजो कांध आहे, कहिड़ो मुंहिंजो वर आहे? त सहेली हुनखे सलाह थी ॾे त हीअं कर, इहो जेको वंझ अथसि न, इन वंझ खे वञी पकड़। हा, वंझ खे वञी पकड़। उन सलाह ते वञे थी ऐं वञी थी हुनखे पकड़े। ऐं लतीफ़ साईं जॾहिं इहो ॾिसे थो मंज़र, महबूब साईं जॾहिं लतीफ़ साईं मंज़र थो ॾिसे त लतीफ़ साईं थो चवे, उलोड़ण न ॾे वर विधई वंझ खे, उलोड़ण न ॾे वर विधई वंझ खे, रह जो की रातड़ी लालण मूलाए, वञ म फोड़ाए एॾे सफ़र सुपरिंग। हाणे ॿखियूं जो बीठी आहे वंझ खे, पर हू त वापारी हुयो न साईं। वापारी इश्क न आहिनि कंदा, उन्हनि खे पैसे जी लालच हूंदी आहे घणी। साईं हुन घरवारी खे चयो, पंहिंजी वञी खे चयो, छॾ हितां हथ कढ, ईअं थोरी थींदो, छॾ हिनखे हथ कढ ऐं पंहिंजो आउं वेंदुसि वापार ते वेंदुसि। हाणे साईं हीअ हुनजी घरवारी हुई, हुनजी वणजारी हुई, हुनजी जंहिंखे वहूं थो चवे लतीफ़ साईं, उहा हुनजी घरवारी हुई। त सहेली खे चयईं त हीउ त मुड़े ई नथो, हीउ मुड़े ई नथो, हाणे छा कयां? त सहेली चयसि, वञी ससु खे चओ मतां माउ जो चवणु करे, वञी ससु खे चओ मतां माउ जो चवणु करे, ऐं राति हिकिड़ी ॿी बि रही पवे ऐं तुंहिंजी जेका सिक ऐं हुब आहे उहा ख़तमु थिए। उहा ख़तमु त कान थींदी आहे, पर कंहिं हद ताईं तोखे इत्मिनान मिले भॻी ससु ॾांहुं। ओ वणजारे जी माउ आहे, वणजारो न पलीअ, वणजारे जी माउ आहे, वणजारो न पलीअ, आयो ॿारे माउ पिण थो सफ़र संभाए। माउ खे वञी चई, माना ससु खे वञी चई। ससु बि आई, उन बि चयो पंहिंजे पुट खे, भाई हीअ ॾिस जोबन हिन जो ॾिस, तुंहिंजी कुंवार आहे, ईअं भली न कर। चवे पई, मिनथूं पई करे त हिकिड़ी राति भला रहो हिन वटि। हाणे हू वापारी, हुनजे लाइ मसइलो इहो हुजे त तकिड़ो पहुचा मार्केट में, उते वञी जेको पंहिंजो जेको सामान आहे उहो सॼो वञी विकिणा ऐं घणे खां घणो नाणो कमाया ऐं सुठे अघ में वञी पंहिंजो नाणो कमाया। हुन माउ जो बि चवणु न कयो, वापारी माउ जो बि चवणु कोन कंदा आहिनि, कारोबारी माउ जो बि चवणु कोन कंदा आहिनि। हुन चयो, न मां वेंदुसि। छोकिरी ससु खे दान ॾिनी, ससु पंहिंजे पुट खे चयो, पुट न मञियो, वरी वणजारी खां दाह निकिती। वञई विसरी शाल जोतो सौदो सिखियो, वञई विसरी शाल जोतो सौदो सिखियो, अञा ऐं काल पिण थो सफ़र संभाए। ऐं पोइ आह कढियईं त तोखां ख़ुदा करे सौदो ई विसरी वञे। हाणे छाकाणि त हू जोबन जे उन अंत ते पहुतल हुई, उरूज ते पहुतल हुई, जिते हुनखे कांध जी ज़रूरत हुई। वापारी वियो, वणजारो से हलियो वियो, वणजार जो हलियो वियो त हिन मातम कयो। उहो जेको पंहिंजो छपर ठहियलु हुयुसि न, उन छपर जे हिकु दासी खे वञी ॿख विधईं ऐं लतीफ़ साईं चयो, गिरियो छलियो रो मथे मोहरे हथड़ा। पर हिनखे अॻु में वियो पए, ॿी आह निकितसि, सामूंडी को संग आहे गुंदर गाॾो आहे, सामूंडी को संग आहे गुंदर गाॾो आहे, अंगनि चाढ़े अंग वियो वणजारो ओहरे। हाणे आह निकितसि, हलो साईं हमरा हलियो वियो, हमरा निकिरी वियो वापार ते, सामान खणी वियो। भई तूं हुन सरीराग में बि शायदि सरीराग जो तव्हां मुंहिंजी करेक्शन कजो। हाणे जंहिं महिल वियो त सिंध जूं जेके वणजारियूं हुयूं, सिंध जी जेका औरत आहे उहा वफ़ादार औरत आहे, उहा पंहिंजे कांध सां मोहबत कंदड़ औरत आहे। चई हाणे भला मोट जे न तरसियो त पछाड़ी जो दुआ त ॾेई छॾियांसि ऐं हुनखे हुनजे लाइ का सुठी का नेक तमन्ना त रखां। जी वखर सो विहाए जो पे पुराणो न थिए, वखर सो विहाए जो पे पुराणो न थिए, शीशो बि न खणजांइ मतां लहरुनि में उहो हिक ॿिए सां टकराइजी भॼी पवे, मार्केट में पहुची त उते उहो शीशो तुंहिंजे कम जो न रहे। अहिड़ो को बि वखर न खणजांइ जेको वखर रस्ते में ई धप करे वञे ऐं पंहिंजी उहा जेका कैपेसिटी आहे उहा उन विञाए वेहे ऐं मार्केट में पहुची त तूं उनजो सुठो नाणो न कमाए सघीं। अहिड़ो वखर खण जो तूं उहो समुंड जे लहरुनि मां जॾहिं गुज़री त उहो टुटे बि न, ज़ाया बि न थिए।
वखर सो विहाए जो पे पुराणो न थिए वेचींदे विलायत में ज़रो थिए न ज़ाए वेचींदे विलायत में ज़रो थिए न ज़ाए साका हड़ हलाए जो ओॾी थिए अजीब खे सिकमा हा ओॾी अॻु जंहिंजे उभे चवंदा आहिनि ओॾी थिए अजीब खे बि चवंदा आहिनि मुख़्तलिफ़ रिसालनि में हुनजो मुख़्तलिफ़ ख़्यालु आहे हिते वरी इहा बि हिदायत थी करे त वखर बि अहिड़ो खण जेको ज़ाया न थिए ऐं तकिड़ो बि पहुच मार्केट में छाकाणि त मार्केट में डिमांड आहे वखर इकोनॉमी आहे न सही डिमांड आहे तकिड़ो पहुच सभिनी खां अॻु में पहुचंदे त भलो अघु मिलंदी साईं अमरा हलियो वियो दुआ बि मिली वियसि 12 महीना गुज़री विया 12 महीना जॾहिं गुज़रिया त वणजारी जो त हाणे मुंहिंजो कांध मोटंदो जोग पचाई 12 महीननि जो चोभन वारी वणजारी जोग पचायो 12 महीननि जो जोग पचाई हाणे साईं जहाज़ अचणु शुरू थी विया हिन खे पंहिंजे कांध जे जहाज़ जी तलाश हुजे ऐं पिटाए साईं चयो असां हाणे उधारा आवंग चाढ़िया असां हाणे उधारा आवंग चाढ़िया मुंहुं ॾेई मुंहुं आया सामा सियारा उभरनि शिकारा पसियो वर ॿियनि जा हाणे ॿियनि जा वर जो पहुता न हीउ पहुतो कोन त हुनजे वजूद मां शिकारा निकिरणु शुरू थिया ऐं इहो ॾाढो सेंसिटिव ऐं नफ़्सियाती तौर ते हिकिड़ो अहिड़ो बैत ऐं अहिड़ो सुर आहे जो हिनखे तव्हां जेकॾहिं नफ़ीस माना डीप लेवल ते लतीफ़ साईं पहुतो आहे त हिकिड़ी जेका घरवारी आहे वणजारे जी जेका ज़ाल आहे जेका घरवारी आहे उहा जॾहिं ॿियनि पंहिंजनि सहेलियुनि जा वर थी ॾिसे ऐं उन्हनि सां मुहबत कंदे ॾिसे थी ऐं उनखे आजिया खे ॿिए खे कंदे ॾिसे थी त उनजे वजूद मां शिकारा था निकिरनि माना इंसानी नफ़्सियात ऐं इंसानी जेका कैफ़ियत आहे उनजो अज़ीम इज़हार थी करे हलो साईं सभु जहाज़ ईंदा विया हाणे जे गणती वरायसि तालिब फ़क़ीर हाणे जे गणती वराए मुंहिंजो कोन पहुतो भॻी साईं समुंड किनारे भॻी उते पहुती उते वञी पुछईं साईं उते वञी पुछईं फ़क़ीर साईं उते छा थी पुछे ॾस पई पुछे ची सैं नक लक सैं ओ मुंहिंजे नक जे बिल्कुलु सिधो नक जे बिल्कुलु सिधो ऐं जेके समुंड में जबल थींदा आहिनि लक थींदा आहिनि ऐं हिन बिल्कुलु लक वटां सैं नक लक सैं कजल भिनल नेण ओ हिन नक जे बिल्कुलु साम्हूं ऐं इन लक वटां अखियुनि में कजल पातल हूंदो मुंहिंजे कांध खे कजल भिनल नेण ए सामुंडी मूं सेण तोखे काल लंघाया जवाबु मिलियुसि न असां कोन ॾिठो असां कोन ॾिठो असां इहो जेके तूं पार पई ॾी इहो असां कोन ॾिठो त सहेलियुनि वटि भॻी ऐं या से ही छा थियो सभिनि जा वर पहुता आहिनि मुंहिंजो कांध न पहुतो मसइलो छा आहे छो ईअं थियो त हिकिड़ी सहेली चयसि तुंहिंजो कांध न पहुतो आहे छाकाणि त अॻे वणजारा जॾहिं परॾेह जे सफ़र ते निकिरंदा हुआ त पोइ सामुंडी वीरुनि जे वर बि चढ़ी वेंदा हुआ पोइ रस्तनि में वीचारा पंहिंजो जान बि छॾे वेंदा हुआ ईअं वणजारनि सां इहो सिलसिलो पियो हलंदो छाकाणि त उहे समुंड जा बादशाह हुआ ऐं उहे समुंडनि सां झेड़ींदा हुआ त उन चयसि त तूं कहिड़ी वणजारी आहीं वणजारी हूंदी कीअं आहे उनजो किरदारु कहिड़ो हूंदो आहे तूं सद न कर मुड़ुस जी जा जर जाटू न ॾे ॾिया न मोहे जा जर जाटू न ॾे ऐं ॾिया न मोहे सा सदूं कोह करे पंहिंजे कांध जूं न तूं जर ते आई वई न को उन जा पेचरा ठाहिया अथई न ॾिया ॿारिया अथई न सुखाऊं बासियूं अथई ऐं सद थी करी त मुंहिंजो कांध अचे तूं भली वणजारी कान्हे वरी अॻिते थी चवे त उबे अथसि त अञा पई जीअं माना हू आयो कोन्हे सभिनी जा कांध अची विया तुंहिंजो आयो कोन्हे तूं अञा जेरी आहीं तूं अञा ज़िंदा आहीं अञा पई जीअं सॼण सारियो न मरे तूं न सार में मरी नथी पवीं भला सार में नथी मरी त पोइ वरी भिटाई थो चवे त वटियूं विया गाॾड़ियूं छोरी छो न पिए लॻी कोन हीअं को गुण ॿारो चल जो इहो न तोसां जेके पल गुज़ारिया जेके मुहबतूं कयूं जेके प्यार कया जेके इश्क कया उहे तोखे यादि ई न रहिया जे उनजी सार में नथी मरी त भला ज़हर जी का प्याली खणी उहा पी मरी पओ
पंहिंजे कांध जे लाइ आयो ई कोन्हे, अलाए समुंड गिड़काए वियुसि, अलाए हुन सां छा थियो, अलाए हुन सां कहिड़ो वेदन थियो, तूं हुन में मरी नथी पवी। हाणे उहा जेका सहेली अथसि, उहा सहेली हुनखे चवे तूं भला अञा जहिड़ी आहीं, न त सुखाऊं बासे ई, न जेको आहे सो पंहिंजो उनजे लाइ तूं मरी सघी आहीं, त तुंहिंजो कांध कीअं मोटंदो, इहो सॼो कीअं थींदो। अला इहो दोस्त सवाल जेके बि हुजनि न पोइ वरी तालिब साईं खे ॾियूं था। हा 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 ठीकु आहे, उहे सवालनि जा पाण जवाब ॾियूं था। हाणे पाण आख़िरी हिकु ॿ बैत पढ़ी पोइ सुर सामूंडी मां निकिरी वरी पोइ वरी तालिब साईं ॾे था हलूं। कचहरी खे अञा अॻिते दोस्तनि जी जेके रज़ा आहे त कचहरी खे अञा अॻिते असां हा त असां कचहरी खे वरी अॻिते वधायूं था। साईं हू जो कोन आई वणझारो जो न पहुतो, वणझारी निकिती। उहे जेके बि तड़ हुआ समुंडनि ते उहे तड़ थींदा आहिनि, हर तड़ ते पंहिंजा पंहिंजा जहाज़ अचे बीहंदा आहिनि, हिकु हिकु तड़ ते वई। हाणे एतिरो वक़्तु गुज़री चुको जो ॿिया वणझारा पंहिंजे वहुनि सां मिली वापारु करे पैसो ॾोकड़ घर ॾेई उहो वरी ॿियो सामान खणी वापार ते निकिरी विया, हिन जो कांध न मोटियो। ऐं भिटाए साईं चयो नसे तड़ होड़ा कन वायूं वणझारनि जूं। इन बैत खे जेकॾहिं वसी तनाज़ुर में जेकॾहिं खणिजे त इहो बैत अलाए केॾांहुं केॾांहुं थो वञे, रुॻो सामूंडी ताईं महदूद कोन्हे, इहो बैत अलाए केॾांहुं केॾांहुं थो वञे। अॼु असां जेकॾहिं पंहिंजे सियासी तड़नि ते ॾिसूं, असां पंहिंजा सियासी तड़ जांचूं त उहे वणझारा बि कोन्हनि, उहे वणझारा बि कोन्हनि। नसे तड़ होड़ा कन वायूं वणझारनि जूं, सरतियूं सामूंडनि जा अॼु पिणु चिकियम चाक, सरतियूं सामूंडनि जा अॼु पिणु चिकियम चाक, मारिनिम फिराक पाड़े चूं पिरनि जा। तालिब साईं मूंखां वधीक पढ़ियो कोन थींदो आहे, भरिजी आयो आहे। हाणे तोॾा महिरबानी अदा सवाल बाबा चीं आहे, चीं मूंखे चाढ़े चीं वियो वणझारो हुई। हाणे चीं जो मतिलबु आहे कंहिं ॾुख माना चिख्या ते चढ़णु, चीं जो मतिलबु आहे चिख्या ते चढ़णु। चिख्या जो मतिलबु हा चीं चीं लफ़्ज़ आहे चीं जो मतिलबु आहे साईं चिख्या ते चढ़णु। हाणे चिख्या माना कंहिं का आज़माइश पूरी करणु। अॻे मुख़्तलिफ़ इन लाइ मुख़्तलिफ़ जेके ॻाल्हियूं लिखियलु आहिनि। हिकिड़ी आहे त की बाहि ॿारे जेको मरीज़ खे विच में रखंदा हुआ, बाहि ॿारे कंहिं कोड़ वारे मरीज़ खे पोइ रली में वेड़े विच में रखंदा हुआ, बची वेंदो, उहा बि चीं आहे। चीं जो मतिलबु सिंपल इहो आहे, बेटा जो मक़सदु आहे चिख्या ते चढ़णु, कंहिं ॾुखे वक़्त मां गुज़रणु। ऐं ॿियो हिकिड़ो सुवालु आहे अच्छा हा बैत ॿुधायूं था वसन ऐं वैसन ॾिसी आहियूं पोइ तो तलाशूं कनि बिल्कुलु वढायूं न ढापण। इहो सुर आसाजो बैत आहे, लतीफ़ सरकार पंहिंजी अखियुनि लाइ चयो आहे, मोहबत जो बैत आहे। ॾिसी आहियूं, तव्हां पंहिंजे महबूब खे ॾिसींदा पोइ तव्हांजो डौ त कोन थींदो न। ॾिसी आहियूं तो ई तलाशूं कनि, ढायो न ढापनि, छो पंहिंजे पिरी मां कॾहिं इंसानु ढापे ई कोन थो। हाणे हिते जेकॾहिं तव्हां पिरी पंहिंजे मजाज़ी इश्क सां रखंदा त बि कोन ढापंदा। जेकॾहिं तव्हांजो पिरी मुंहुं ग़ुलाम रसूल वांगुरु इंसानु हूंदो त ढापंदा ई कोन्हे। असांजो त पिरी इंसानु आहे यार, मूंखे ख़बर कोन्हे रज़ाक साहिब तव्हांजो हिकिड़ो पिरी आहे। अच्छा हिन में बैतनि जे दौरान साईं ग़ुलाम रसूल चांडियो साहिबु हिकिड़ो ॿ बैत श्री राग जा पढ़ी वियो। हाणे हिकिड़ो सुवालु ॿियो आयो आहे, हा साईं वसु मुहिब सुवालु कयो आहे त अवंग जी माना ॿुधायो। साईं अवंग जूं मुख़्तलिफ़ मानाऊं लिखियलु आहिनि, उन में छिडड़ी रॿ बि आहे चांवरनि मां ठहियलु, ऐं हिकिड़ो गाह बि लिखियो अथनि अछनि गुलनि वारो, पर बर्तन बि लिखिया अथनि। पर इन ॻाल्हि सां बर्तननि सां मुतफ़िक़ कोन आहियां, छो जो बर्तन त लाज़मी आहे हूंदा। पर ऐं हिकिड़नि वरी अवंग हिकिड़ी मच्छी जो क़िस्म बि लिखियो आहे। रिसेंट मूं हिकिड़ी रिसर्च कई जंहिंमें अवंग का मच्छी आई, उहा उधारी खणी आई का, उहो थी सघे थो कहिड़ी माना आहे, वधीक साईं खे ख़बर आहे हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कई। पर मुंहिंजे हिसाब सां उहा जेका छिडड़ी रॿ थींदी पाणी वारी, उहा बहितरु रहंदी। अवंग जी माना आहे हा असां उधारा हाणे अवंग चाढ़िया, मुंहुं ॾेई मूंखे आया समा सियारा, उभरनि सेकियारा पसीवर ॿियनि जा। अच्छा साईं कुझु श्री राग जा बैत पढ़ी हो। श्री राग ऐं सामूंडी ॿई भाउ अथव, ॿिन्ही में को ख़ासि फ़र्क़ु कोन्हे। हिकिड़ो मैदान आहे, ॿियो वरी हुन ते जहिड़ो घोड़ो पियो हले, ॻाल्हि साॻी आहे। ॿई भाउ न पाण में। साईं कुझु बैत पढ़िया हुआ, उन्हनि में कुझु बैत छॾे बि वियो जो क्लासिकल बैत आहिनि। ऐं इन्हनि में रुॻो ईअं कोन्हे सामूंडियुनि जो ज़िक्र आहे, त लतीफ़ सरकार उन्हनि कोठियुनि जो बि ज़िक्र कयो आहे जेके पोर्चुगीज़नि जी ठाहियूं हुयूं पंहिंजी हिंद अंदरि, छो त तॾहिं सॼो मुल्क हिकु हो।
जीअं साईं तव्हां हिकिड़ो बैत छॾियो आहे त दुंगी में दाणा वठी विझ वखर जा वाह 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 वीर विढ़ंदे वेसरा वे मवे गाना ही निंड न ॼाणा कॾहिं हणंदे ॿार में इहे असांखे समुझे थो साईं मुखातिबु आहे असांखे चए थो होशियारी करियो तव्हांजे शहरनि में तव्हांजे इलाइक़नि में ग़ैर माण्हू अची विया आहिनि वापार जे सांगे बहानू ठाहे वेठा आहिनि हाणे अव्हांजी धरती ते क़ाबिज़ थी वेंदा इहे ॻाल्हियूं बि लतीफ़ कयूं आहिनि दुंगीअ विच दरिया के ॿुॾे के उपड़े अल्लाह अल्लाह हुजे वाढे वाणिया से सुहण सभु सड़िया मोइलिम माग न गई फिलंगी मंझि फिरिया मलाह तुंहिंजी मकड़ी अची चोर चढ़िया जिते ढींग डरिया तिते तारी तुंहिंजी इहे तव्हां साईं बैत जेके आहिनि से सिधा सवां उन्हनि पोर्चुगीज़नि ऐं उन्हनि अंग्रेज़नि लाइ जिन ईस्ट इंडिया कंपनी में जो बिल्कुलु ज़िक्र बि कयो आहे एच डी सोरली बि ज़िक्र कयो आहे शाह ऑफ विटामिन जो शाह बेटा में विटामिन जो ज़िक्र कयो आहे हुन ते कीअं कंपनी जी काई क़ाइमु कई ऐं पोइ तव्हां कापायती पढ़ंदा उन में बि इहे ॻाल्हियूं कयलूं आहिनि असांजी माण्हुनि जूं काफ़ी ॾींहं थिया आहिनि असां टे चोथों ॾींहुं हिकिड़ी लाइव कचहरी थोरी हलाइसीं उन में असांजी बदकिस्मती सां कापायती जो ज़िक्र ई कोन कयो ॿिन्ही हाणे ॿ ॼणा वेठा हुआसीं कंहिं असांखे चयो कोन त बाबा कापायती पढ़ो असां पढ़ी कोन पर मुंहिंजो ख़्यालु आहे त कुझु ॿ टे बैत कापायती जा ॿ टे बैत बि तव्हां सां शेयर कजनि कापायती जो मतिलबु आहे कपह टाणण वारी कतण वारी पिञारी ऐं बहितरीनु सुर आहे हिन में तव्हां जेकॾहिं इबादत ते खणी वेंदा त बि तव्हांखे जेको आहे सो महसूसु कंदो जेकॾहिं तव्हां उनखे उन वक़्तु छो जो जंहिं वक़्तु लतीफ़ हयात हो साईं उन वक़्तु सिंध में इहो हिकिड़ो त इहो कपह जा अॾाणा जेके आहे से चवनि था त नंगर ठटे में 2000 खां मथे अॾाणा हुआ साईं गुलाम साहिबु जी साईं 2000 खां मथे उनखे नसरपुर जो शोरो मशहूरु हो ऐं इहे ॿ टे शयूं पंहिंजो कपिड़ो जेको आहे फॉरेन में वेंदो ॿाहिरि मुल्कनि में वेंदो पोइ लतीफ़ जेको आहे सुर कापायती लिखियो हाणे उहो त पढ़ंदड़ ते मुनसिर आहे त हुनखे कहिड़े पासे खणी थो वञे उनजी ज़हनियत कहिड़ी आहे बाक़ी सुर तमामु लाजवाब आहे कापायती नंढो सुर ज़रूरु आहे सो असां भायूं त कुझु कापायती जा ॿ टे बैत पढ़ूं तोड़े तूं कातार जिम हेकली भेरिए जिम मन मतां तोड़े तूं कातार जिम हेकली भेरिए ॾिठई का ॾुआर सराफ़ इन सुट में मतां ॾुआर जो मतिलबु आहे ग़लती मतां को सराफ़ तुंहिंजी सुट में ग़लती ॾिसी वठे जिनी भेरियो हेकलो तिनी मिड़ियो माउ तंद अहिड़ी साए मूं आतण हॾ मां आई भेरी ऐं भाइण भञी छॾ कतो वतो पोरियो होॾ विझंदो हॾ हिते ॾेढो मटी ॾॾ उते ॾकनि ॾसे वारियूं जी भॻोई तां भेर जाती रतो रास करी भॻोई तां भेर तुंहिंजो भले इहो आॾाणो टुटी वियो आहे ॿिए जो थोरो न खण इन सां ई कंटिन्यू कर भॻोई तां भेर जासी रतो रास ते बुरे बेकारी से हारी पाण मेर कतींदो केरु नए से जाइजी वरी नए नमूने सां केरु वञी कतींदो इन सां ई कंटिन्यू कर इन कम खे जारी रख मन छॾ न सोन सारी खा थला को न कती रॾ उथी कुंड कापो कर घुतूं गोयूं छॾ सराफ़ाणू सॾ मरकी हूं त मटाई तुम आए ताक़ीद से जिन पिञायो पाव लसी तंदु लतीफ़ चए हली तिन हथां मल मल मझां माउ जिन सिखियो तिन सोन कयो अॼु बि उछण खे मरी नकी कते काल मूना उठजी उखड़े अट ढिरके माल हैफ़ तुंहिंजे हाल जो कापे मां की न कई अॼु बि उछण खे मरी नकी कते काल भोरी तोसे भाल कांध करींदो केतिरा चांहि पाए चित में सनू कतियो जिन तिन जो सराफ़न दुको ई दाख़िल न कयो मोहबत पाए मन में रंडा रोड़िया जिन तिन जो सराफ़न अणतोरियो ई अघायो हा अणतोरियो ई अघायो तानी तोरियाऊं त ऐब निकिता अगला तानी तोरियाऊं त ऐब निकिता अगला कोठे कापायती खे पर में पुछाऊं चे अगलड़ी आऊं भेड़ा भॻा मथिया मैडम मरियम मजीदी पाण खे ॾिसी पियो उनखे वेलकम कयो वेलकम मैडम मरियम मजीदी साहिबा असांजे प्रोग्राम ॾिसण लाइ तव्हांजी वॾियूं महिरबानियूं हा जी असां सुर कापायती पढ़ूं पिया उनजा कुझु बैत आहिनि कतण जी कान करी सुती साईं हॾ कमु कोन थी करे आराम वेठी पसंदि करी कतण जी कान करी सुती साईं हॾ सुबुह ईंदे ओचिती ईद उघाड़नि गॾु जिते सरतियूं कंदे सॾ तिते सिकंदी सिंगार खे अब्दुल रज़ाक बबुर तानी तोरियाऊं ऐब निकिता अॻियां
कमाल जो बैत आहे यार हा हा इहो पढ़ी ॿुधाए तांजी तोरे अब्दुल तांजी तोरियाऊं ऐं बनिकता अगलड़ा कोठे कापाए तिन खे पर में पुछाऊं हाउ। चे अगलड़ी आऊं मूं भिड़ा भॻा मथियां आहा। कंहिं बि दुनिया में तव्हां ॾिसो त माण्हू पंहिंजी ग़लती मञण लाइ तयारु कोन्हे लतीफ़ हिते कारीगर खां ग़लती वेठो मञराए उहो कारीगर छो जो उन टाइम ते हूंदो ईअं हो त दलाल हूंदा हुआ उहे दलाल अयाशिन में हूंदा हुआ फ़क़ीर साईं जी साईं ऐं जेको कारीगर हूंदो हो उहो वीचारो बुखियो वेठो हूंदो हो छो जो इहे दलाल जेके आहिनि ते पैसा खणी उहो पंहिंजा विच वारा पैसा वठी छॾींदा हुआ ऐं हू जेको मालिक हूंदो हो उन वक़्तु अंग्रेज़ ई वठंदा हुआ कपिड़ो वसूल कंदा हुआ उहे उनखे पैसा दलाल जी रक़म मिली वेंदी पर हुननि सां टोल मटोल करे उन्हनि खे अघु घटि ॾींदा या उन्हनि खे महीनो महीनो इंतज़ारु करिणो पवंदो हो इन्हनि ॻाल्हियुनि जी बिल्कुलु सही लतीफ़ सरकार हिन सुर में ज़िक्र कयो आहे बिस्मिल्लाह त हिन में जेको कारीगर आहे उहो पाण वेठी चवे त तव्हांजी तोरियाऊं ऐं बनिकता ग़लती मुंहिंजी ग़लती आहे जॾहिं बि तोरियो वेठा त मूं में खामी आहे मूंखां इहे बिड़ा जेके हुआ सवले नमूने कपड़ टाणिजी कोन सघी आहे हिकिड़े हंधि चए थो त पोणियूं पायो दर दर भेरा ॾे वाह पोणियूं पायो दर दर भेरा ॾे माना वञे थी असांजी सिंध जी औरत उन वक़्तु इहा पिनण वारी हेर कोन जेके हींअर तो ॾिठो हूंदो लांड लॻी पई आहे जिते तव्हां वञो पंप ते बीहूं या कंहिं मिठाई जी दुकान ते 100 पिनणियूं थियूं अचनि पर हीअ उन वक़्तु इहा शाह साहिबु ॿुधाए पियो त इहो रिवाज़ु कोन हो उहा औरत बि इहा ॿुधाए थी त बाबा आउं मज़ूर आहियां को मज़ूरी कराईंदो पोणियूं पायो दर दर भेरा ॾे को मूं कता आहियां ऐं कापाई थी आहियां मूंखां को कमु वठे ऐं कापाई थी आहियां तूं कमु करे सघां थी पर पिनण वारो रिवाज़ु असां वटि कोन हो सो मुख़्तलिफ़ सुरनि में शाह साहिबु जेको आहे मुख़्तलिफ़ फ़िक्र अर्पियो आहे जंहिंमें सवेर हिकिड़े दोस्त केॾारे जो फरमाइश मुंहिंजे ख़्याल में कई फरमाइश केॾारे जी उनखे असीं हिकिड़ो ॿ बैत केॾारे जा ॿुधाईंदासीं सभिनी खे बाबा ख़ुशि करिणो आहे कूपा किले कोॾा रावत कीन रहनि साउ बहादुर खे चइबो आहे साउन सिर फिदा कया आगा इमामनि यजाउद्दीन फी सबीलिल्लाह कमु इहो ई कनि हूरूं हार ॿधनि सहरा शहीदनि खे छपर जीअं पहूं तीअं ऋण गिजनि रायो छपर जीअं पहूं तीअं ऋण गिजनि रायो बांका बांकियनि गॾिया डोड़ियो ॾियनि ॾियूं मुहायनि वहूं नीर महांगो कंदियूं भाई इहा रवाज़ु हो इहो पंहिंजो हिते जो रवाज़ु हुयो इहो कल्चर लतीफ़ जेको केॾारे जो सिंध जो कल्चर बयानु पियो करे छो जो अरब कल्चर इहो कोन अथई अरब जूं माई नीरा कपिड़ा कोन पाईंदी रंगे हुन वक़्तु हीउ सिंध जो कल्चर आहे ज़बरदस्त माना पोइ इहो केॾारे जी जेका जंग आहे उन में लतीफ़ सरकार हिकिड़ो केॾारो कोन ॻायो आहे खड़ी वारो केॾारो बि अथई ऐं शाह इनायत जी झोक वारो बि केॾारो चयो अथसि इमामनि वारो केॾारो बि बरक पंहिंजी जाइ ते आहे झिमंदियूं अचनि झोलियूं झुंझारनि जूं पायो बुक बुहार जा उन जूं वहूं वाका कनि पिटीन पार कढनि ऋण गजी राड़ो थियो इहो कंहिंजी ॻाल्हि वेठो करे वाह वाह इहो कल्चर कंहिंजो आहे बाबा सिंधी कल्चर आहे सिंधी कल्चर आहे न साईं इन में हिकिड़ो ॿियो बैत अचे थो साईं हिन खां पोइ त जेको तूं पढ़ंदो हुई अक्सर कंहिं ॾिठो कंहिं झुंझार को झगड़ो या उहो हाथ ने या ॿियो जेको सुरनायूं कारे झुंझारनि जूं ॾिसो इहो कंहिंजो ज़िक्र आहे इहा कंहिंजो आहे फ़क़ीर पढ़ी वञे होॾां हुन हकारियो हेॾां ई हणनि सुरनायूं ऐं सुंदड़ा ॿिन्ही पार ॿुरनि घोड़नि ऐं घोटनि ऋण में लाऊं लधियूं साईं इहो त कैमरा तव्हां ॾांहुं आहे कैमरा तव्हां ॾांहुं आहे सिंधी माण्हुनि जो कल्चर आहे कंहिं दोस्त सभिनी जा नाला कोन था खणी सघूं माफ़ी था वठूं सभई दोस्तनि जे लाइ एतिराम इज़तूं आहिनि सिंध जो कल्चर आहे त सिंधी माण्हू वेंदे जेकॾहिं चोरी जो मामिलो आहे को झगड़ो आहे को ग्रुपनि जे विच में झगड़ो आहे फर्दनि जे विच में झगड़ो आहे त उहे हकल करे विढ़ंदा आहिनि इहा हैरानगी जी ॻाल्हि आहे त उहे हकल करे विढ़ंदा आहिनि ऐं लतीफ़ साईं केॾारे में थो चए होॾां हुन हकारियो हेॾां ई हणनि सुरनायूं ऐं सुंदड़ा ॿिन्ही पार ॿुरनि घोड़नि ऐं घोटनि ऋण में लाऊं लधियूं यानी सिंध जो जेको हर क़ौम जो हिकिड़ो जंगी कल्चर हूंदो आहे जंगी सकाफ़त थींदी आहे क़ौमूं कीअं जंगियूं कंदियूं आहिनि अरब कीअं जंग कंदा हुआ सिंधी जंग कीअं कंदा हुआ ॿियूं क़ौमूं जंग कीअं कंदियूं जर्मन्स कीअं विढ़ंदा हुआ फ्रेंच कीअं विढ़ंदा आहिनि उन्हनि जा पंहिंजा पंहिंजा जंगी कल्चर आहिनि हाणे हिन बैत में समूरो सिंधी जेको जंगी कल्चर आहे असां अॼु बि जॾहिं चोर चोरी ते ईंदो आहे भाॻियो उथंदो आहे त हकल कंदा आहियूं गार ॾेई हकल ॾेई चवंदा आहियूं न वियो ई तुंहिंजी हितां गिड़ी था चढ़ी ईअं चई असीं पंहिंजो हकल करे उन चोर ते हमिलो कंदा आहियूं ऐं चोर बि उते असांखे जवाबु इहो साॻियो ई ॾींदो आहे घोबाटा हणंदो आहे असांजे मथे में त
जीअं असां उहो भाॻे खे रोके सघे। हाणे इहो समूरो सिंधी कल्चर आहे। हाणे ॿियो बैत केॾारे जो, जीअं दोस्त केॾारे जो फरमाइश कई आहे, त हिकिड़ो ॿियो अजीब बैत आहे, हिकिड़ो कमाल दर्जे जो बैत आहे जेको सिंध जे जंगी कल्चर जी तर्जुमानी थो करे। हाणे सिंध जो जंगी कल्चर छा आहे? असांजूं औरतूं अरब औरतूं ईअं न कंदियूं आहिनि। तारीख़ में मूंखे घटि में घटि जेतिरी ॼाण आहे त अरब औरतूं ईअं न कंदियूं आहिनि। सिंधी औरतूं जॾहिं को कूंदर कुसंदो आहे त उहे मिटी बि मथे में विझंदियूं आहिनि, गॾिजी ग्रुप भेण माउ धीउ सभई गॾिजी, मासियूं चाचियूं गॾिजी मथे में मिटी विझी, गंदियूं लाहे रवा लाहे मथे में मिटी विझी ओसारा ॾींदियूं आहिनि। हाणे इहो समूरो सिंध जो जंगी कल्चर आहे। चिमंदियूं अचनि झोलियूं झूंझारनि जूं, पायो बुक बुहार जा उन जूं वहूं वाका कनि, पिटीन पार कढनि ऋण गजो राड़ो थियो। इहो बि सिंध जो जंगी कल्चर आहे। हाणे इहो सिंध जो जंगी कल्चर भला कहिड़ी करबला तारीख़ में इमाम हुसैन जी जेका करबला हुई उहा तारीख़ जो इंतिहाई वॾे में वॾो वाक़ियो हुयो, ख़ैर मामूली वाक़ियो हुयो, उहो को नंढिड़ो वाक़ियो न हुयो, पर ॿियूं बि लातदाद करबलाऊं आहिनि। हाणे हीअ जेका करबला पेश थी रही आहे, मिसाल इमाम हुसैन जो बि ज़िक्र आहे, किन दोस्तनि खे इख़्तिलाफ़ आहे त बाबा केॾारो जेको आहे सो लतीफ़ साईं जो कोन्हे, किन माण्हुनि इहो बि लिखियो आहे त एहसान फ़क़ीर लांघा जा बैत आहिनि। ख़ैर इहो हिकिड़ो अलॻि तहक़ीक़ी बहस आहे, उहो असां अॼोकी हिन कचहरी में उहो बहस नथा करियूं ऐं उन में उहो बहस पाण समेटे बि न सघंदासीं। पर जेको सिंधी जंगी कल्चर आहे उनखे असीं बुनियाद था बनायूं त भला इहे जेके झिमंदियूं अचनि झोलियूं झूंझारनि जूं, पायो बुक बुहार जा उन जूं वहूं वाका कनि, पिटीन पार कढनि ऋण गजो राड़ो थियो, त इहा कहिड़ी करबला आहे? उन वक़्तु सिंध में अहिड़ी कहिड़ी करबला लागू थी हुई? छा इहो पाण चई सघूं था त इहो झोक जी जेको करबला हुई, मीरापुर जी जेका करबला हुई, शाह इनायत जी जेका खेड़े सो खाए, दुनिया त चवे थी त बाबा बराबरी जो जेको निज़ाम हुयो उहो कार्ल्स पंहिंजो मार्क्स ॾिनो हुयो, पर असां सिंधी इन शइ जी दावा जो हक़ रखूं था त मार्क्स साईं दास कैपिटल तमामु घणो देरि सां लिखियो हुयो ऐं सिंध अंदरि लतीफ़ फ़िक्री तौर ते अॻुवाणी करे रहियो हुयो ऐं उन जी जेका प्रैक्टिकल जिदोजहद हुई उहा सूफ़ी शाह इनायत करे रहियो हुयो। ऐं उन वक़्तु मोड ऑफ प्रोडक्शन जेको हुयो उहो हुयो एग्रीकल्चर। जेकॾहिं कारखाना हुजनि हा त बिल्कुलु मार्क्स वांगुरु इहो नारो लॻिया त दुनिया जा मज़दूर हिकु थी वञो, पर जीअं त मोड ऑफ प्रोडक्शन उहा एग्रीकल्चर हुई, तंहिं करे असांजे हिन खिते वटां पहिरियों दफ़ो इश्तराकी नारो थो लॻे त जेको खेड़े सो खाए, यानी जेको ज़मीन खे खेड़े थो उन खे ई खाइणो आहे। त इहो जेको करबला आहे, जेका झोक जी जेका करबला आहे, इन करबला जा ॿिया कई बैत आहिनि। मिसाल तौरु असां सिंधी माण्हू जंग जी तयारी में न हूंदा आहियूं, कॾहिं बि असां लश्कर कशी कोन कई आहे, डिफेंस में असीं विड़िया आहियूं। उन्हनि दोस्तनि खे आउं क्लियर कट इहो गुज़ारिश अर्ज़ु रखणु थो चाहियां त जेके चवंदा बसि सिंधी माण्हू जेके आहिनि से उहे जंगी मतिलबु कोन्हनि, उन्हनि वटि जंगियुनि जी ट्रेनिंग कान्हे का, बिल्कुलु दुरुस्त ॻाल्हि आहे, जंगियुनि जी ट्रेनिंग कान्हे का, पर पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त जीअं सिंध कई आहे ईअं ॿी का क़ौम करे ई नथी सघे। मकलीअ जो क़ब्रिस्तान, वॾे में वॾो क़ब्रिस्तान, उन में रुॻो सिंध जा जोधा मदफ़ून न आहिनि, उन में सिंध जो दुश्मन बि मदफ़ून आहे। हिन खिते, हिन वतन, हिन धरतीअ जो इहो कमाल आहे त धारियो जेको लश्कर कशी करे सिंध ते काह करे ईंदो आहे उहो या त हिते मारिबो आहे, सिंधी डिफेंस में विढ़ंदा आहिनि, पंहिंजे बचाव में विढ़ंदा आहिनि, या हिते मारिबो आहे, या हिते सिंधी थी वेंदो आहे, या उहो भॼी वेंदो आहे वापसि। उहो जेको झेड़ाकार आहे उहो भॼी वेंदो आहे ऐं कॾहिं कॾहिं सिंध कब्ज़े हेठि बि ईंदी आहे। ऐं इहो को तारीख़ में पहिरीं क़ौम कान्हे का जेका कब्ज़े हेठि आई आहे। अंग्रेज़नि सॼी दुनिया ते कब्ज़ो कयो, अकबर बादशाह जेको आहे सो कब्ज़ा कया केतिरनि खितनि ते, सिकंदर आज़म केतिरा कब्ज़ा कया। असां सिंधी माण्हू हरूभरू पंहिंजो पाण खे नीच ॾेखारियूं था, पर भिटाई असांखे उत्तम कयो बीठो आहे, भिटाई असांखे आसमान ते पहुचायो बीठो आहे। भिटाई इन हद ताईं असांखे पहुचायो बीठो आहे, चए थो कारे ककर हेठि मूं झेड़ींदे छॾिया। कारो ककर छाजो? इहो जेको घोड़ा ड्रोड़िया आहिनि ॾुसड़ में, उहा मिटी जेका मथे वञी ककर ठाहियो आहे, उन ककर जो ज़िक्र थी रहियो आहे। कारे ककर हेठि मूं झेड़ींदे छॾिया, कारा कुंद हथनि में, जंग जात जुनून सिंधी माण्हुनि वटि रहियो ई न आहे न, त उहे जेके कुंदाक हुआ, जेके कुंद हुआ, उन्हनि ते बि कट चढ़ियल हुई। कारा कुंद हथनि में, अड़ल वछेरा हेठि थी तिनी सी ॾेठि, मोटर जिनी मेणो
हाणे सिंधी माण्हुनि जे लाइ मोटणु मिहिणो हूंदो आहे पोइ उहे जेके अड़ल वछेरा यानी जेके जड़ घोड़ा घोड़नि खे बि जंगी ट्रेनिंग ॾिबी आहे त जंग में तलवार कीअं वहाइजे ऐं ॾफो कीअं वहाइजे तीर कीअं वहाइजे इहो सॼो कुझु कीअं कजे इहा ट्रेनिंग ॾिबी आहे बाक़ाइदे घोड़नि खे पर सिंधी माण्हू जीअं त लश्कर कशी वारा न हुआ सिर्फ़ु पंहिंजे वतन ऐं पंहिंजे धरतीअ जी हिफ़ाज़त ख़ातिर डिफेंस में विढ़ंदड़ हुआ तंहिं करे हू पंहिंजे हथियारनि खे तयारु न रखंदा हुआ घोड़नि जी ट्रेनिंग बि न कंदा हुआ पोइ जॾहिं को हमिलो थींदो हो त उहे कारा कुंद खणी जड़ घोड़नि ते चढ़ी वञी झेड़ो कंदा हुआ ऐं उन जे लाइ मोटणु मिहिणो हूंदो हुयो सिंधी क़ौम जे लाइ मोटणु मिहिणो हूंदो हुयो रुॻो हिते किथे रुॻो ॻाल्हि हिते केॾारे जी जेकॾहिं ॻाल्हि निकिती आहे दोस्त जेकॾहिं फरमाइश कई आहे त अञा हिकिड़ो अधु बैत पढ़णु थो चाहियां उन खां पोइ तालिब साईं ॾे बि पाण हलूं था मिसाल तौरु लतीफ़ साईं जंगी कानून सेखारे वेठो हाणे इहे जंगी कानून इहो वॾो बहस आहे इहो वॾो बहस छिड़ी वेंदो असांजे हिकिड़नि दोस्तनि जो ख़्यालु आहे त बाबा झोक ते लतीफ़ साईं जेको आहे सो को बि कलाम पेश न कयो आहे इहा हैरानगी जी ॻाल्हि आहे त झोक ते ऐं चवां थो झोक ते लतीफ़ साईं कलाम पेश कयो आहे अॼु पाण थोरो कचहरी बि कयूं था त बैत तालिब साईं खां ॿुधंदासीं थोरो फ़िक्री कचहरी पाण हिन ते कयूं था मिसाल तौरु कल्याण शांती जो सुर आहे यमन कल्याण में शांती जो सुर आहे बैतनि में जॾहिं दाख़िल थियूं था ॿिए दास्तान ऐं टे दास्तान में तालिब साईं जॾहिं दाख़िल था थियूं त भिटाई साईं छा बीठो चवे अॻियां अॾनि वटि पोयनि सिर संभाया काट त पई क़बूल में मछुण भाई घटि मथा मुहायनि जा प्यार ॾिसी पट कलाल की हट कुसण जो कूप वहे यार हिन में शांती किथां आई मुड़ुसनि जा कंध पिया आहिनि मुर्तकात अॾियूं कलाल कुसण शांती किथां आई पतंग चाहीं पाण खे त अची आॻो झाए पचड़ घणा पचाया तूं पचड़ खे बि पचाए वाक़ुफ़ थी विसाए आग न ॾिजे आम खे आशिक ज़हर प्याक वे ॾिसी वेसन घणो कड़े ऐं कातिल जा हमेशह हिराक लॻन लहो लतीफ़ चए फना कया फिराक तोड़े चिकन चाक त बि न सलनि आमस इहो बैत पाण सवेर पढ़ियो या जेका आम सां नथा सलनि सीक्रेसी था जेका रखनि इन में शांती ऐं अमुन आहे किथां दरअसल हिकिड़ी ट्रेजिडी आहे लतीफ़ साईं सां ऐं अॼु इहा अर्ज़ु रखणु थो चाहियां हिकिड़े अदना लतीफ़ साईं जे आशिक़ जी हैसियत सां त भिटाई साईं जे कलाम जी तरतीब उन जी क्लासिफिकेशन जी ज़रूरत आहे असां वटि थियो छा आहे जेको मुंहिंजो गुमान आहे मूंखे ज़िंदगी साथ ॾिनो ऐं मूंखे वक़्तु मिलियो तव्हां ज़रूरु उन ते कमु कंदुसि त भिटाई जा सभ खां पहिरियां त सुरनि वारी तरतीब थियणु खपे उन खां पोइ जेके सुरनि अंदरि बैत आहिनि उन्हनि जी तरतीब थियणु खपे हाणे हिकिड़ा उहे बैत आहिनि जेके फ़र्ज़ु कयो केॾारे जा आहिनि पिया आहिनि कल्याण में उन जो कल्याण जो जेको इंट्रोडक्शन आहे उहो इंट्रोडक्शन आहे त हीउ शांतीअ जो सुर आहे उन में अंदरि का त अॾियूं पतंग बाहि मच अलाए छा छा आहे अलाए अंत लॻो पियो आहे माई मोखी बि वेठी आहे कल्याण में माई मोखी बि साईं वेठी अथव शराब पीजे पियो माना कड़े कातल जा हमेशह राग शराब पीजे पियो इहे सभु कम थियनि पिया ऐं उनखे शांती जो सुर था चऊं भला इहो छो न सम्झूं त इहे बैत केॾारे जा आहिनि भला इहो छो न सम्झूं त इहे बैत केॾारे जा पिया आहिनि झोक जी जंग जा पिया आहिनि सवाल थो छॾियां हा सदड़िया शराब जूं हा सदड़िया शराब जूं को पचारूं कनि जो से कात कलालनि कढिया त हलिया पोइ वञनि पिकूं से पियनि सिरजनी जा सट में हाणे इहो शांती आहे बाबा लतीफ़ साईं ते नए सिरे सां कमु करण जी ज़रूरत आहे लतीफ़ साईं सां ज़ुल्म इहो आहे जो असां पंहिंजूं जेके आइडियालॉजीज़ आहिनि उहे लतीफ़ साईं जे मथां लागू था कयूं पंहिंजी पंहिंजी पसंदि मूजिबि असां लतीफ़ साईं खे पेश था करियूं लतीफ़ साईं जीअं आहे न असांखे ईअं जॾहिं असां लतीफ़ साईं खे पेश कयो लतीफ़ साईं जे सुरनि जी जॾहिं असां तरतीब ॾिनी ऐं लतीफ़ साईं जे बैतनि जी असां जॾहिं तरतीब ॾिनी त हिकिड़ो क़ौमी ऐं आलमी मैनिफेस्टो ऐं हिकिड़ो रियासती कॉन्स्टिट्यूशन ठही ईंदो जंहिंमें रियासत कीअं हुजणु खपे जंहिंमें फ़र्दु कीअं हुजणु खपे समाज कीअं हुजणु खपे हुकूमत जी जेका तिर्ज़ हुकुमरानी आहे उहा कीअं हुजणु खपे इहो सॼो असां वटि हलियो ईंदो सभु असांजे आॾो अची वेंदो हाणे कल्याण यमन कल्याण जे बैतनि खे केॾारे जे असीं उन हिसे में छो न विझूं जंहिं हिसे जे लाइ मुंहिंजी आहे जेका ख़्यालु आहे जेका राय आहे दोस्त रहनुमाई कंदा त उहो जेको अधु केॾारो आहे उहो झोक जी जंग ते लिखियलु आहे उहो झोक जी हेॾे सारे जिते 24,000 खां मथे फ़क़ीर शहीद था थियनि जिते बराबरी जो निज़ाम आहे ऐं भिटाई साईं बराबरी जो वॾे में वॾो क़ाइल आहे उते उहे झोक जी जंग जा न आहिनि त भला कहिड़ी जंग जा आहिनि जंहिंमें कल्चर बि सिंधी बि पेश थिए
सही हाँ साईं कल्चर। अच्छा अञा पाण हिकिड़ी ॿी ॻाल्हि ते था हलूं। मिसाल तौरु भिटाई जोबन खां वठी शाइरी शुरू कई हुई। हाणे उन में त सुर सुहिणी हुजणु खपे, पहिरियों सुर त उहो हुजणु खपे, मूमल राणो हुजणु खपे, सामूंडी हुजणु खपे। छाकाणि त जॾहिं माण्हू जोबन में हूंदो आहे त मिजाज़ हूंदो आहे। हा मिजाज़ जी ॻाल्हि हूंदी आहे, माण्हू वटि मिजाज़ अवलीन तरजीह हूंदी आहे। 35-40 सालनि खां पोइ वरी हक़ीक़त जो सफ़र कबो आहे। पोइ समाज, क़ौम, वतन, आलमियत माण्हू जी महबूब बणिजी पवंदी आहे। असां पहिरियां जेके सुर रखिया आहिनि उहे सुर रखिया अथऊं तसव्वुफ़ जी आख़िरी सुर वारा, ॼण त उहे लतीफ़ साईं जा 40 सालनि खां पोइ वारी शाइरी आहे, पोइ वारो कलाम आहे। उहो असां उते रखी छॾियो आहे। तंहिं करे मुंहिंजी मुहक़िक़नि खे जेके दोस्त हिते मूंखे ॿुधी रहिया आहिनि या ॿुधंदा, उन्हनि खे मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त महिरबानी करे सभ खां पहिरियां फ़िक्रे लतीफ़ जो जेको असां वटि मवाद आहे उन जी तरतीब, सुरनि जी तरतीब, कहिड़ो बैत कहिड़े सुर जो आहे, जॾहिं असीं उन में दाख़िल कंदासीं त उन खां पोइ असां लतीफ़ साईं जो जेको मैनिफेस्टो ठही ईंदो पोइ असीं सम्झी सघंदासीं। ऐं जीअं तव्हां कमेंट्स ॾिसां कोन पियो, मोबाइल ॿिए दोस्त जे हथ में आहे ऐं आऊं ही जेका हैंड फ्री आहे उनजी माइक ते ॻाल्हायां पियो, हूअं आवाज़ु दुरुस्त न ईंदो, तंहिं करे को सुवालु मुंहिंजे साम्हूं आयो कोन। ऐं पंहिंजो तालिब साईं खे गुज़ारिश थो कयां त जेकॾहिं कंहिं दोस्त जो सुवालु आहे त उहो आऊं ऐं तालिब साईं पंहिंजे अकुल मूजिबि उन्हनि खे जवाबु ॾींदासीं। हा साईं। ऐं जीअं त साईं केॾारो पियो पढ़ियो, सो असां वरी उतां ई शुरू कंदासीं ऐं पोइ वरी अॻिते पंहिंजी कचहरी खे वधाईंदासीं। कांध कलाड़े कपिड़े वर वनायो आओ, जिते सांगन जी सट वहे उते विख वधंदी पा, ताता भव मभाए जा जा नूंधी में चढ़िए। कांध कलाड़े मंज़र कशी ॾिसो, कांध कलाड़े कपिड़े यानी उहे कपिड़ा अथसि जीअं कसाई बीठो हुजे, उन कपिड़ा ॻाढ़ा थिया पिया हूंदा आहिनि। कांध कलाड़े कपिड़े वर वनायो आहे, जिते सांगन जी सट वहे, जिते जो सौदो पियो हले, सौदो छा जो पियो हले, सिरनि जो सौदो पियो हले, जिते सांगन जी सट वहे तिते विख वधंदी पाए, ताता भव मभाए जा जा नूंधी में चढ़ी। यानी जेसि ताईं नी तूं कसोटी मां उकिरी नथो तेसि ताईं डिॼ न हले वञ। मैसेज त ॾिस लतीफ़ जो, लतीफ़ जो फ़िक्र इंतिहाई अजीब आहे। फ़क़ीर ग़ुलाम रसूल साईं जो फ़िक्र इहो अथई जो भला अॼु ताईं तमामु इलाही शाइर दुनिया जा पढ़िया हूंदा, जेके त दोस्त वेठा आहिनि या जेके मूंसां लाइव आहिनि, उन्हनि इलाही शाइर पढ़िया हूंदा। कंहिं बि शाइर कॾहिं कंहिं चोर जी तारीफ़ कई आहे? मूंखे कोन थो लॻे, तव्हांखे लॻे थो ईअं? पर लतीफ़ सरकार चए थो, जे भाई पिरी मिड़ा त सिख चोरां की ॾात, चोरनि वारी ॾात वञी सिख। पिरी मिलण सां थो चाहीं सिख कजो वञे अंदाज़ चोरनि जो, वजह कहिड़ी आहे? जे भाई पिरी मिड़ा त सिख चोरां की ॾात, जागण जशन जिन जो सुख न सारी रात, उझी बुझी आया वाई कन वात, बयां कन बात साॻी सलन की न की। पर राति वारी ॻाल्हि वारी लात वारी लिकाए छॾे, तव्हांखे असां ॻाल्हि ई कोन था कंदा, राति असां छा कयूं? त असल वजह कहिड़ी आहे? ॻाल्हि खे लिकाइण जी, फ़िक्र खे। इहा ॻाल्हि हुनखे चोरनि जी जेको हिकिड़ी शइ वणी आहे, कहिड़ी? जेका ॻाल्हि ऐं असां को अहिड़ो ग़लति कमु या को असां को ॿियो को बि कमु करियूं था, उहो त 500 माण्हुनि खे पहिरियों ॿुधायूं था, या कंहिंसां 10 रुपया कंहिंखे ॾियूं था तॾहिं 30 माण्हुनि खे ॿुधायूं था। भलाई जो कमु करियूं था तॾहिं ॿुधायूं था, जेकॾहिं का ग़लती थिए थी तॾहिं ॿुधायूं था, जे ॿिए जो बि पर्दो फाश करे था छॾियूं। हाणे हू ॾिस केॾो मुफ़क़िर हो, जेको केॾियूं वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं असांखे ॿुधायूं अथसि। हिकिड़ी जाइ ते सही, हाणे असांजी जनरल कचहरी करियूं पिया, असांजा दोस्त जेके आहिनि लतीफ़ जा हिकिड़ा आम जेके मिसाल आहिनि उन्हनि ते कॾहिं तवजह ई कोन ॾिनी आहे। लतीफ़ छा थो करे, जेके हक़ीर शयूं आहिनि जिन खे दुनिया जे ॿियनि शाइरनि करे हमदर्दी सां ॾिठो ई कोन्हे, उन्हनि खे ॾिसे थो, उन्हनि खे खणे थो ऐं पोइ उन्हनि खे एतिरो त मथे वठी थो वञे, उन्हनि जो फ़िक्र खे एतिरो लासानी करे खणी उन शयुनि खे पेश थो करे जो पोइ उहे शयूं ई बज़ाते ख़ुदि लासानी थी वञनि। जे मिसाल तौरु मूं हिकिड़ी आयत पे पढ़ी, चोथों 5 सतूं क़ुर शरीफ़ में पढ़ियुमि त हुन में हिकिड़ी आयत पई त लाए उसमाए हुसना, मुंहिंजे ख़्याल में ईअं हूंदी, अलाह मूंखे माफ़ु करे, मूंखां भुल न थिए। यानी अलाह पाक सूरत एराफ़ जी आयत आहे 78 नंबर, त अलाह खे तव्हां सुठनि नालनि सां पुकारियो, अलाह जा सुहिणा नाला आहिनि उन्हनि सां पुकारियो, ठीकु आहे। ऐं सुर सोरठ जो तव्हां बैत खणंदा, लतीफ़ वेठो चवे त हिकु ॿी जल ते बुझी बि ख़बर हुई खंगार खे। असांजा घणा दोस्त आहिनि मुफ़क़िर मूंसां दोस्त कचहरी में वेंदा, लतीफ़ जो चवंदा आहिनि यार हीअ त अलाह साईं लाइ चयो अथसि। जेकॾहिं अलाह साईं लाइ लतीफ़ जो बैत मख़सूस कयो आहे
त पोइ अलाह साईं खे खंगार कहिड़े हिसाब सां वेठो चवे वाह उनजी वजह आहे उनजी वजह इहा आहे त खंगार आहे या ईअं कोन थो चवां त जाम तमाची बि कोन चयोसि बिल्कुलु अलाह साईं खे तमाची चयो अथसि न की ॼायो जाम खे न की जाम वियाओ नंढी वॾी गंदरी सभिनी आहे स्याओ लमी लिद वलम यूलद ई नजाबत न्या किबिर किबरिया तख़्त तमाची जाम जो बिल्कुलु अलाह साईं जा मुखातिब आहे न पर छो त जाम तमाची सिंध जो हाकिम हो ऐं लतीफ़ खे असांजी सिंध धरती सां मोहबत हुई उन करे सिंध जा नाला खणी उन्हनि सां पोइ तशबीह ॾेई छॾी अथसि इन में को हर्ज महसूसु लतीफ़ कोन कयो हा हा लतीफ़ सरकार छा कयो जो जेके असांजा आम सवेर मूं ॻाल्हि पई कई त नंढा नंढा जेके किरदार आहे उन्हनि खे खणी पोइ उन्हनि किरदारनि खे मथनि किरदारनि सां मिलाए छॾियो अथसि जेके अज़ीम किरदार आहिनि जीअं हिकिड़ी जाइ ते चवे थो त नंढो आहे कोह पर विखे आहे वितिरो भले नंढो आहे नंढो आहे कोह पर विखे आहे वितिरो वञो काक कंधियुनि ते पैस पिरीअ जीअं पोइ पैस पखी जीअं पोइ यानी काक जी कंधियुनि ते ज़ोरदार या तेज़ी सां पखी जीअं वञी किरे थो इहो उठ जी ॻाल्हि वेठो करे नंढो आहे को पर विखे आहे वितिरो वञो काक कंधीअ में पैस पखी जीअं पोइ इन कुर मंझां को मयो माठो मथीए चए थो इहो अहिड़ो उठ जो ख़ानदान अथई इन मां को घटि थींदो ई कोन माना इहो असांखे इंस्पायरेशन वेठो ॾे इनकरेज वेठो करे त तव्हां भले खणी नंढा ग़रीब आहियो नंढे तबिके सां रखो था वाबिस्ता आहियो पर तव्हांजी जेका मंज़िल आहे न उन में वञण लाइ तव्हां में माना जज़्बो हुजे ऐं इंस्पायरेशन आहे लतीफ़ सरकार जी सो किरदार उन लाइ नंढा नंढा खया आहिनि उन जीअं सवेर मूं चयो त चोरनि जो वेठो मिसाल ॾे किथे ईअं उठ जो नंढड़े उठ जो मिसाल वेठो ॾे त कीअं थो काक कंधनि में पुॼे ऐं बाक़ी जेके फ़िक्र आहिनि लतीफ़ जा उन में असां ॿिनि ॾींहंनि खां मुसलसिल ग़लती पिया करियूं हिकिड़ो महबूब सुर आहे लतीफ़ जो कामोड जंहिंमें सिंध जे उन अज़ीम बादशाह जी लतीफ़ ॻाल्हि कई आहे जंहिंखे असीं जाम तमाची चवंदा आहियूं सवेर उनजो हिकिड़ो बैत असां विच में मुंहिंजे ख़्याल में पढ़ी छॾियो हुई लतीफ़ जाम तमाची खे ऐं उमिरि खे कंपेयर कयो आहे ॿिन्ही बादशाहनि जी ॻाल्हि कई अथसि उमिरि बि हिन सिंध धरती जो बादशाह आहे सुमरो ऐं जाम तमाची बि हिते जो बादशाह आहे उमिरि खे नंढियो अथसि लतीफ़ सरकार उनजो ॾाढु बयानु कयो अथसि ऐं सुर जो नालो मारवी रखियो अथसि ऐं हुन कामोड में जाम तमाची जी वॾी तारीफ़ कई अथसि छो जो उहो उन्हनि मुहाणनि उन ग़रीबनि सां जंहिंजे कपिड़े खे लॻंदे माण्हुनि खे लॼ महसूसु थींदी उन्हनि सां गॾु वेठो आहे तव्हां इहो सुर मुलाइज़ा कंदा तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो हिन सुर कामोड में बि सो गुज़ारिश इहा आहे त दोस्तनि खे महिरबानी करे लतीफ़ जे फ़िक्र ते तवजो ॾियो रुॻो लफ़्ज़ी माना ते या ईअं असांजे पुछंदासीं त असां इलाही क़ुर करीम जूं आयतूं पियूं जंहिंजी असांखे माना ईंदी को लतीफ़ सुर में त पोइ माना असांखे सम्झ में कोन आयो न पर हीअ त बाबा पुनू खे बि करियो बीठो आहे ख़ुदा हाणे ख़ुदा पाक पुनू खे चयो बीठो हिन जो मतिलबु इहो कोन्हे तो नौज़बिला ख़ुदा को पुनू थी वियो मिसाल ॾिना आहिनि लतीफ़ सरकार हा तशबीहूं आहिनि छो जो शाइर पंहिंजे कलाम में इस्तारा तशबीहूं इन लाइ ॾींदो आहे त जीअं कलाम जेको आहे सो पुरकशिश नज़र अचे साईं हिकिड़ो मिंट दोस्त इलाही सारा माना तमामु घणा दोस्त आहिनि ऑनलाइन आहिनि ऐं पंहिंजो तालिब साईं खे पाण कंटिन्यू था रखूं नवाज़ लगारी साहिब जी महिरबानी जेको असांखे ॾिसे पियो पीराणो ख़ान जी महिरबानी जेको असांखे ॾिसे पियो जब्बार जोयो साहिब जो सुवालु आहे त वॻंद फ़क़ीर ते बि टिका टप्पणी कयो ऐं साईं वॻण नदीम उहो बि असांखे ॾिसे पियो लख थोरा लख अहसान मुर्शिद हादी जो इहो इश्क आहे रसूल बख़्श बोदाणी असांखे ॾिसे पियो संदुन लख अहसान इमाम बख़्श भलाई मुंहिंजो महबूबड़ो उहो ॾिसे पियो तना खोसो चए थो झोक वारे पस मंज़र में लतीफ़ जी कहिड़ी राय आहे जवाबु दोस्त वारो मूंखे बि घुरिजे हाणे झोक वारे मामले ते मूं इलाही ॻाल्हायो शायदि वरी विच में तनहा साईं या ॿिया दोस्त हा तनहा साईं ऐं उहे शायदि वरी डिस्कनेक्ट थी विया या उनजे करे पोइ वरी नए सिरे सां सुवालु थियो आहे अल्ताफ़ जतो ई चए थो साईं उमर तीवणे साहिब जो सुवालु अची वियो आहे जवाबु ॾियो सर त कुर्ब थींदा उमर तीवणे साहिब जो बि इहो साॻियो सुवालु आहे त न उहो आहे त झोक वारे मामले खे क्लियर कयो ऐं सम्झां थो उमिरि तीवणो या त प्रोग्राम मां डिस्कनेक्ट थी वियो असां झोक वारे मामले ते केॾारे मां कल्याण मां यमन कल्याण मां इलाही सारो ॻाल्हायो आहे अञा बि हा साईं अञा बि जेकॾहिं असां पंहिंजो खाहुड़ी में हलिया वञूं अञा जेकॾहिं असीं रामकली में हलिया वञूं त झोक वारी जंग जो असांखे तमामु घणा मिलंदा महबूबा ग़ुलाम मुस्तफ़ा मांझंद
उहो बि असांखे ॾिसे पियो उन जा लख अहसान। साईं शाहिद मुराद तमामु बहितरीनु राइटर लेखक आहे, उहो असांखे ॾिसे पियो। उमर तीवणियूं बि असांखे ॾिसे पियो। उनजो सुवालु आहे झोक जे पस मंज़र में लतीफ़ साईं जी राय कहिड़ी आहे, उन ते पाण ॻाल्हाए चुका आहियूं। मंज़र हुसैन मीर साहब असांखे ॾिसनि पिया, लख लाइक़ उन्हनि जा। ऐं अब्दुल करीम चांडियो साहब असांखे ॾिसे पियो, उन जी बि महिरबानी। निसार अली सरगाणी, साईं थोरी नज़रसानी कजो, पुछ पतंगनि खे संदियूं खामण ख़बरूं, आणियो विझनि आग में जी पंहिंजो जे, जेरे जिनी जे लॻा नेज़ा नींहं जा। साईं अल्ताफ़ जतोई साईं उमर साईं सुवालु कयो, जंहिंजो असां ज़िक्र करे चुकासीं। साईं अज़ीज़ लाखो साहब जेको आहे सो उहो चयो साईं वाह जी कचहरी आहे। साईं अज़ीज़ लाखा साहब लतीफ़ साईं जी कचहरी थींदी ई वाह जी आहे, वाह तमामु ज़बरदस्त कचहरी थींदी आहे, काइनाती कचहरी थींदी आहे। ख़लीक़ रहमान कीरियो आशिक़ लतीफ़। हाणे ख़लीक़ रहमान जो थोरो तारीफ़ करायां त उनजो कमु ई इहो आहे त लतीफ़ साईं ते जेतिरी बि तहक़ीक़ थी आहे, उन तहक़ीक़ जूं लिस्टूं ठाहे, किताबनि जा नाला, उनजे लेखकनि जा नाला लिखी, ही दोस्त ग्रुप ठाहिया हुई। पोइ उनखे रिस्पॉन्स घटि मिलियो, हाणे उहो ग्रुप कोन थो हलाए, पर अॼु बि फेसबुक ते उन्हनि उहो सॼो मवाद जेको आहे सो लतीफ़ साईं जो उहो जेको आहे सो शेयर कंदो रहंदो आहे ख़लीक़ रहमान कीरियो। ऐं अदा ख़लीक़ रहमान कीरा साहब, तालिब साईं ऐं मुंहिंजे तरफ़ां अव्हांखे पेरनि ते हथ ऐं अव्हांखे सलाम। साईं उमर तीवणे जो जेको आहे सो उहो साॻियो सुवालु आहे, शायदि उमर तीवणे ॿुधो कोन हुयो, उन ते असां इलाही ॻाल्हाए चुका आहियूं। सतार सुंदर असांजो बहितरीनु लेखक शाइर दोस्त आहे, उहो असांखे ॾिसे पियो। आफ़ताब हुसैन मेमुण, नसे वण वणनि में नसे कातारियूं, पसियो बाज़ारियूं हींअरो मूं लूण थिए। इन मुतालिक़ उन बैत मोहम्मद इब्राहिम साहिबु लख लाइक़ उहो असांखे ॾिसनि पिया। मीम ऐन महिरबान अली, वाह वाह ज़बरदस्त कचहरी साईं, उन तारीफ़ कई आहे, शाबस आहे उनखे। ॼाम मक़सूद असांखे ॾिसनि पिया, लख लाइक़ उन्हनि जा। अज़ीज़ लाखो साहब असांखे ॾिसे पियो। मजीद कीरियो साहब असांखे ॾिसे पियो। ऐं साईं आफ़ताब हुसैन मेमुण, नसे वण वणनि में आहे, साॻी ॻाल्हि उनजी शायदि चाहे थो, तशरीह चाहे थो त उहो तव्हां तशरीफ़ करे छॾिजो। ऐं मजीद कीरे जो पाण नालो वठी चुका आहियूं। महदी हसन पंवर साहब असांखे ॾिसनि पिया। हफ़ीज़ शर साहब जिन असांखे ॾिसनि पिया, संदुनि लख लाइक़ लख अहसान। अज़ीज़ लाखो चए थो भाउ मरहूम सफ़र जूं सिकूं पियो लाहीं, माशाअल्लाह अदा महिरबानी। मुंहिंजो साथी हुयो, मुंहिंजो जानी हुयो, ऐं उहो हीअ दुनिया छॾे वियो। ऐं सच पुछो आऊं अधु तो पंहिंजो पाण खे महसूसु कयां मुंहिंजो साथी हुयो। साथी न पसां से जो हुयण हीअं थूणियूं। हा साईं अल्ताफ़ जतोई साहब असां सां बाक़ाइदी कचहरी में इन्वॉल्व आहे। ऐं साईं बेहद लुत्फ़ ॾींदड़ लतीफ़ साईं जे नाले प्रोग्राम, जंहिंमें निहायत मालूमाती प्रोग्राम, यकीन करियो बेहद लुत्फ़ पिया वठूं। साईं अल्ताफ़ जतोई साहब अव्हां जा लख अहसान, अव्हां जा लख थोरा। अयाज़ अली माछी साहब असांखे ॾिसनि पिया, उन्हनि जा लख थोरा। सनाउल्ला मंगरियो असांखे ॾिसे पियो, उन्हनि जा थोरा। चांडियो इनायत असांखे ॾिसे पियो, उन जा लख थोरा। उस्मान पंवर त वरी वण वॼाए छॾिया, चए थो झिझां पसियो झोक आयल सामूंडनि जी, लस प्यारनि लोक आगम करियो अखियुनि सी। हा हाणे झोक जो बाक़ाइदे लतीफ़ साईं जो बैत बि निकिरी आयो, इहो सी कमाल थी वियो। उस्मान पंवर साहब लख थोरा, यानी झोक ते रुॻो अलामती तौर ते लतीफ़ साईं न, पर सिधी तरह झोक खे ॻायो आहे लतीफ़ साईं। साईं मोहम्मद अली पंवर साहब जिन असांखे ॾिसनि पिया। मंसूर थेबो साहब असांखे ॾिसे पियो। अली मोहम्मद बुरड़ो साहब असांखे ॾिसे पियो। ऐं साईं मोहम्मद अली जोखियो साहब जिन असांखे ॾिसनि पिया। ऐं साईं विच में वरी दोस्त ऐं असां मुंहिंजो महबूब अमान अंसारी, ॾाढो प्यारो माण्हू आहे, ॾाढो दिलबर आहे, उहो असांखे ॾिसे पियो। ऐं आफ़ताब मेमुण त असां सां इन्वॉल्व आहे कचहरी में, नसे वण वणनि में, बार बार उहो बेत शेयर करे पियो। ऐं इन ते इन जी तशरीह करणी आहे तव्हांखे। वहीद लिगारी, कारी रात कचो घड़ो, सुणीअ में घिड़ी पियो अथव अदा वहीद लगारी साहब। कारी रात कचो घणो, हा वरी हलिया विया आहिनि हेठि। हिकिड़ो मिंट आउं हुनखे मथे करे वठां। हा कुझु कमेंट वरी ग़ाइबु थींदा था वञनि, मोबाइल आहे। अली मोहम्मद बुरड़ो बि असांखे ॾिसनि पिया। मोहम्मद अली जोखियो बि असांखे ॾिसे पियो। ऐं साईं तमामु घणा दोस्त आहिनि। ऐं हाणे वरी उन्हनि जा नाला शो न पिया थियनि, सो उन्हनि खां माफ़ी थो वठां। वरी जीअं शो थींदा त वरी उन्हनि दोस्तनि जा नाला बि वठिबा, वरी नवां दोस्त बि वरी शामिलु थी विया आहिनि। साईं हीअ आहे मुमताज़ अली जूणे जो साहब, उहो असांखे ॾिसनि पिया। तनहा खोसो वरी असांखे ॾिसे पियो, शायदि कटिजी वियो हुयो। ऐं ख़ालिद हुसैन चन्ना असांखे ॾिसे पियो, संदसि लख थोरा लख अहसान। जमालुद्दीन फाज़लाणी,
हा हा न को संदो सूरन जो न को संदो सिक अदद नाहे इश्क पुॼाणी पाण लहे कमाल जो बैत जमालदीन साहब कमाल जो आफ्ताब बलोच असांखे सलाम पियो करे साईं वफ़ा माजिद आरी सर मुंहिंजो महबूब बचियो आहे औलाद वांगुरु आहे उन चयो आहे जीअ लतीफ़ साईं सदा जीअ लतीफ़ सदा मुर्शिद जीअ लतीफ़ ग़ुलाम रसूल शर साहब असांखे ॾिसनि पिया सलाम कयो अथनि ॼाम मक़सूद ओ साईं एकी दद खां ॼाम मक़सूद माना मुंहिंजे सकड़ न मुंहिंजे तर जो माण्हू ज़फ़र झंडीर पुराणो कामरेड हाणे झूनो थी वियो आहे पुराणो कामरेड कराची में थो रहे ऐं पंहिंजो ज़फ़र झंडीर उहो असांखे ॾिसे पियो संस लख लाइक़ ऐं राशिद शेख असांखे ॾिसे पियो उन जा थोरा साईं वफ़ा माजिद आरी सर उन पुट जा मूं थोरा मञी छॾिया ज़ुबैर अली तारीफ़ कई आहे वाह साईं ज़ुबैर अली लख थोरा मोहम्मद अली पंवर जीए लतीफ़ सदा जीए लतीफ़ साईं मोहम्मद अली कात्यार उन सलाम कयो आहे ऐं मुमताज़ सूफ़ी 711 में सिंध ते वॾो वार थियो भिटाई जो ख़्यालु पेश कयो महिरबानी करे 711 में हा हा वॾो जेको आहे सो उहो सिंध ते जेको हमिलो थियो उनजो साईं मुमताज़ सूफ़ी साहिबु तव्हांजी महिरबानी तव्हां सुवालु कयो आहे थोरो 711 जे उन वाक़े खे बि वाज़िह कयो त जीअं असांजे दिमाग़ में अचे ऐं कचहरी पई हले घणनि माण्हुनि सां मुखातिब आहियूं त जीअं उन ते पोइ असां ॻाल्हाए सघूं हा साईं हाँ अल्ताफ़ जतोई साहब तमामु घणा सवाल पिया कनि लख थोरा उन्हनि जा भला साईं थोरो गंज शरीफ़ ते ॻाल्हायो त वण थींदा उहो थो पुछे साईं मोहम्मद मुइन उहो असांखे ॾिसे पियो सलाम कयो अथनि ऐं अली हसन खोसो असांखे ॾिसे पियो अयाज़ अली माछी असांखे ॾिसे पियो ख़ान मोहम्मद लगारी असांखे सलाम कयो आहे साईं लख थोरा ऐं अयाज़ अली माछी हक़ वेरी गुड थैंक यू सर हक़ मौजूद ऐं अब्दुल रज़ाक बबुर जीए लतीफ़ असांखे ॾिसनि पिया तारिक कुरैशी वॾो राइटर आहे शायदि ही उहो ई आहे छाकाणि त हुनजी DP ते फ़ोटो आहे कोन झंडो आहे उनजे करे तारिक कुरैशी जेकॾहिं कहाणीकार ऐं राइटर आहे त तारिक साईं अव्हांजा लख एहसान लख थोरा लख कुर्ब अल्ताफ़ जतोई त असां सां गॾु आहे इमदाद बलोच तमामु वॾो नामियारो तमामु वॾो नालो आहे सिंध जो उहो बि असांखे ॾिसे पियो ऐं राणा शेर मोहम्मद इहो असांजो सिंध TV जो साथी आहे उहो बि ॾिसे पियो मोहम्मद अली पंवर जीए लतीफ़ साईं सदा जीए लतीफ़ हमीद ख़ासकेली साहिब जिन असांखे ॾिसनि पिया उन्हनि जा थोरा लुकमान नवाज़ असांखे ॾिसनि पिया उन जा लख थोरा नवाज़ लगारी बि असांखे ॾिसे पियो पीराणो ख़ान बि असांखे ॾिसे पियो ऐं जब्बार जोयो वगंद फ़क़ीर ते टीका टिप्पणी कयो सो आउं सम्झां थो त हाणे कमेंट पिया ईंदा वरी उन सभिनी दोस्तनि जो जेको आहे सो थोरा बि मञूं था जावेद अली वाह साईं वाह उहो असांखे ॾिसे पियो ऐं पंहिंजो अब्दुल रज़ाक कापाइती मां ॾाढा भला बैत रसूल बख़्श बोदाणी साहिबु उहो बि असांखे ॾिसे पियो हाणे बोदाणी माना ही माझी फ़क़ीर वारो जेको सिलसिलो आहे हीअ उन्हनि मां आहिनि शायदि बोदाणी हीअ उतां खां आहिनि ऐं पंहिंजो सवालात शाह लतीफ़ जा सूरमा सभु बादशाह छो हुआ उन ते रोशनी विझो साईं इहो सवाल ई अव्हांजो माफ़ु कजो इंतिहाई मज़रत सां तव्हांजो सवालु ग़लति आहे उन जा सूरमा सभु 7 सूर्य 10 ॾातार उहे बादशाह कोन हुआ उहे रियासत जा के सरबराह कोन हुआ ॼाम तमाची उहो हिकिड़ो हुक्मरान हुयो ऐं उहो बि जेकॾहिं नूरीअ सां इश्क न करे हा त ॼाम तमाची लतीफ़ साईं जो न सॾिजी सघिया न ई लतीफ़ साईं उनखे ॻाए हा अरबन जी सिंध ते मुमताज़ सूफ़ी साईं 711 वारो जेको किसो हुयो अरबन जी सिंध ते काह जे बारे भिटाई घोट जो ख़्यालु पेश कयो अरबन जेको सिंध ते 711 में काह कई हुई माना ओ हूअ मोहम्मद बिन कासिम राजा ॾाहर राजा हा हफ़ीज़ शहर असांखे ॾिसे पियो माझी फ़क़ीर जो फ़र्ज़ंद आहे साईं माझी फ़क़ीर जे फ़र्ज़ंद जो सुवालु हुयो त बादशाहनि खे लतीफ़ साईं छो ॻायो आहे माझी फ़क़ीर ख़ुदि बि हिकिड़ो तमामु ज़बरदस्त शाइर आहे पर अदा माझी साहिब जा फ़र्ज़ंद लतीफ़ साईं कंहिं बि बादशाह खे कोन ॻायो आहे सिर्फ़ु ॼाम तमाची खे ॻायो आहे हा ऐं उमिरि खे बि निधियो अथसि जेकॾहिं ॻायो अथसि त उनखे को हीरो करे पेश कोन कयो अथसि ऐं ॼाम तमाची खे जेकॾहिं ॻायो अथसि त उहो नूरी सां इश्क न करे हा त शायदि ॼाम तमाची खे बि जेको आहे सो न ॻाए हा मारूफ़ अमन सूमरो साईं 30 अखरी ते ॻाल्हाइजो 30 साईं बिल्कुलु 30 अखरी ते बि ॻाल्हायूं था अली हसन खोसो कचहरी जो ख़ैर साईं सदा ख़ैर हक़ मौजूद जमालदीन फाज़लाणी उहो बि असांखे ॾिसे पियो इनायतुल्ला रुस्तमानी बि ॾिसे पियो हाणे दोस्तनि जा नाला थी विया हाणे वरी कचहरी खे थोरो अॻिते वधिजे जेके दोस्तनि जा सुवाल आहे जेको राजा ॾाहर ऐं मोहम्मद बिन कासिम वारो हमिलो मुमताज़ सूफ़ी साहिब जो जेको सुवालु हुयो उन ते इहो थोरो ज़िक्र
अब पाण बैत केॾारे मां बि पढ़िया मुख़्तलिफ़ बैत पाण पढ़िया हुआसीं हाणे अलामतुनि में भिटाए साईं उन्हनि सभिनी हमलावरनि खे मुंहिंजे ख़्याल में उगायो आहे ऐं वधीक हाणे वरी ॿिया जेके सुवाल मुंहिंजे ज़हन में आहिनि इहो हिकिड़ो त दोस्त वॻनि ते टेका टिप्पणी लाइ चयो सो वॻंद सुर बिलाल में हुनजा बैत पिया आहिनि 10 खां 15 बैत आहिनि ऐं वॻंद वाहिद माण्हू हो जंहिंसां साईं भोग गबाब कंदो हुन सां मश्किरियूं कंदो इहो वाहिद माण्हू जंहिंसां साईं थोरा अहिड़ा बैत लिखिया आहिनि जेके मज़ा ई आहिनि जंहिंमें कुझु बैत शायदि हिकिड़ो ॿ मूंखे यादि बि हुजनि त वॻनि थोरी ॻाल्हि कटे थो असांजी इंतिहाई क़ाबिल एतिराम मान वारी भेण गुलशन लगारी असांखे ॾिसे पई इस्लामाबाद आहे हींअर उतां खां ॾिसे पई उहा चए थी राय ॾियाच खे छा साईं ॻायो आहे राय ॾियाच खे हाणे उन ते कुझु पंहिंजो बैत उहे बि ॿुधायो ऐं पोइ वरी ॿियनि दोस्तनि खे तफ़सील वार तरतीब वार उनखे जवाबु ॾिनो अदी गुलशन खे पहिरियां जवाबु ॾियो राय ॾियाच हा राय ॾियाच खे बिल्कुलु लतीफ़ सरकार ॻायो आहे पर हाणे उन में ॾियाच इन करे ॻाई जो ॾियाच सखी हो ऐं सुर सोरठ में ॻायो अथसि पोइ लतीफ़ उनखे वरी ॿिए तनाज़ुर में खणी वियो आहे उन में कुझु महराज जा वाक़िया बयानु करे छॾिया अथसि इन सुर सोरठ जे अंदरि ऐं बैत पढ़ूं था सर्दी सालिम न रहां गर्मी थियां गुदाज़ साईं मेमन साहिबु गुदाज़ लफ़्ज़ लतीफ़ इस्तेमालु कयो अथई 350 साल अॻु में सर्दी सालिम न रहां गर्मी थियां गुदाज़ अमन ॾेज अमान तूं त साइल हणे साज़ रबाबी जो राज़ ख़ालिस ॾेज ख़लील खे सर्दी सालिम न रहां कोसी सां कान अमन ॾेज अमान तूं दूर करे ॿिया दान पांडप खाई पान विझ पिक पेनार ते जी वधीक पढ़ो हा साईं पढ़ूं पिया बस जाजक जूनागढ़ में को अताई आयो तंहिं कामिल कढी कीनरो वेही वॼायो शहर सॼो ई सुर से तंदुन तपायो दायूं दर मांदियूं थियूं ॿाहिनि ॿाॾायो चारण थिए चाहियो त मारी आहे मङणो हाणे हिते लतीफ़ जे बैत में वॾो कमाल आहे जाजक जूनागढ़ में को अताई आयो को आम माण्हू आयो आहे अताई माना घोर ॾियो को आम माण्हू आयो आहे जूनागढ़ जे शहर में तंहिं कामिल कढी कीनरो पर हुन वटि हिकिड़ी शइ आहे उहा छा आहे उन वटि हू पंहिंजे कम में कमाल थो रखे यानी उहो वॾो आर्ट आहे आर्टिस्ट आहे कामिल कढी कीनरो वेही वॼायो ऐं उहो कमाल कहिड़ी क़यामत बर्पा थो करे त कामिल कढी कीनरो वेही वॼायो शहर सॼो ई सुर से तंदुर तपायो दायूं दर मांदियूं जेके वेठियूं नौकिराणियूं उहे पर ॿाहिनि ॿाॾायो जेके अंदरि वेठियूं घर धंजणियूं उहे बि छितियूं थी पियूं त हीअ कहिड़ी शहर आहे हीअ असांजो शहर तबाह पियो थिए दायूं दर मांदियूं थियूं ॿाहिनि ॿाॾायो चारण थिए चाहियो त मारी आहे मङणो हा साईं असांखे पढ़णु ॾियो बैत पढ़णु ॾियो हाणे अॻिते लतीफ़ सरकार ॿियो बैत पढ़े थो सुर सोरठ जो बैत चवे थो न लतीफ़ सरकार अर्ज़ु थो करे भाउ विच में सवाल न करे अजीब ॻाल्हि थो करे जी साईं जी कंटिन्यू कयो साईं कंटिन्यू कयो ॾिनूं जो ॾियाच सो सोरठ सरहो न कयो जी ॾिनूं कीन ॾियाच सोरठ सरहो न कयो हा हलो ॿिए सुर में हलियो वञो अदी गुलशन जी वॾी महिरबानी लख थोरा अदी गुलशन जा जो असांजे प्रोग्राम में मौजूदु आहे ऐं ममता सूफ़ी जेको ज़िक्र कयो त पंहिंजो 711 वारो जेको किसो हुयो जंहिंमें मोहम्मद बिन क़ासिम राजा ॾाहर वारो जेको किसो हुयो जेतोणीकि इहो तमामु हिसास मसइलो आहे पर असांखे हिकिड़ी शइ ज़हन में रखणु खपे त भिटाई उहा हस्ती आहे जो इहो किसो त कल्ह जी ॻाल्हि आहे 711 तक जुमो 8 ॾींहं जी ॻाल्हि आहे हू काइनात जे अज़ल ते ॻाल्हाइण वारो आहे हू अज़ल जे फ़लसफ़े ते ॻाल्हाइण वारो आहे ऐं जेकॾहिं ममता सूफ़ी साहिबु चिताए ॾिसंदो लतीफ़ साईं जे फ़िक्र खे गौर सां ॾिसंदो त लतीफ़ साईं उन्हनि सभिनी काहुनि खे निधियो आहे जेके सिंध धरतीअ ते थियूं आहिनि न रुॻो सिंध धरतीअ ते पर आलमियत सां जेके हाञा थिया आहिनि उन्हनि हाञनि ते लतीफ़ साईं ॿरियूं थियो आहे मिसाल तौरु लतीफ़ साईं काइनात ते जॾहिं ॻाल्हाए थो त 711 वारे किसे ते कीअं न ॻाल्हायो हूंदई पर भिटाई जीअं त जमालियात जो शाइर हुयो जीअं त तजरीद जो शाइर हुयो मुफ़क्किर हुयो तंहिं करे हुन घणा तणो जेको पंहिंजो कलाम पेश कयो आहे उहो तजरीदी अंदाज़ में पेश कयो आहे ऐं तजरीदी अंदाज़ में साईं ममता सूफ़ी साहिबु उहो सम्झाइण जी कोशिशि कई आहे ऐं हिकिड़ो बैत थो पढ़ा न का
नका कुन फयकून ही नका लिंग लहम नका कुन फयकून हुई नका लिंग लहम बनियो हो न बुत में अञा की आदम मुंह तुही सी संग इहा असांजा आहे सुप्री अञा कुन थियो ई कोन हुयो अञा कुन जो हुकुम ई न थियो हुयो काइनात ठही ई न हुई लिंग न ठहिया हुआ गोश्त न ठहियो हुयो आदम न जुड़ियो हुयो मुंहिंजो तोसां संग हुयो वतन परस्ती जी इंतिहा आहे न साईं ममता साईं वतन परस्ती जी इहा इंतिहा आहे त मुंहिंजो तोसां संग हुयो ऐं संग वजूदनि में थींदो आहे संग ख़्यालनि में न थींदो आहे संग हमेशह वजूदनि में थींदो आहे तालिब साईं ॾिसिजो जेकॾहिं दोस्त कंहिंजो सुवालु हुजे त पोइ अवां या ऐं उन दोस्त खे असीं जवाबु ॾींदासीं सो लतीफ़ साईं काइनात जो अहातो थो करे यानी काइनात ते बहस थो करे लतीफ़ साईं वटि साइंसी शऊर हुयो समाजी साइंस जो तमामु वॾो माहिर हुयो अंत क़िस्म जो माहिर हुयो जहिड़े नमूने सां हू समाज जी कैफ़ियतुनि समाज जे मामरनि समाज जे लकाउनि ऐं समाज जी समूरी सूरत हाल ते जेका बहस करे थो लतीफ़ साईं उहो आउं सम्झां थो दुनिया में ॿियो को बि अहिड़ो बहस नथो करे ऐं जीअं त लतीफ़ साईं जी प्रेज़ेंटेशन उहा शाइरी हुई उहो को नाविल या को मज़मून या कंहिं उन अंदाज़ कहाणी वारे अंदाज़ में न हुई तंहिं करे हुन जेको बि फ़िक्रु पेश कयो आहे उहो पंहिंजे शाइरी वारे अंदाज़ में पेश कयो आहे ऐं शाइरी जूं जेके ज़रूरतूं आहिनि उन में सूंहं बि हूंदी आहे तजरीद बि हूंदी आहे अलामतूं बि हूंदियूं आहिनि ख़्याल बि हूंदा आहिनि उन जा पस मंज़र पेश मंज़र बि हूंदा आहिनि तंहिं करे भिटाई साईं खे सम्झण जे लाइ असांखे इहो ॾिसणु घुरिजे त भिटाई साईं कहिड़नि कहिड़नि मामरनि खे पंहिंजो मौज़ू बनायो आहे मिसाल तौरु भिटाई साईं खावड़ी में हिकिड़ो बैत थो चवे ग़ैर मामूली बैत आहे असां जेके अछा कपिड़ा पायो मुतबर ख़ान थियो ऐं पाण खे दानिश्वर था सम्झूं त उन्हनि जा भिटाई साहिबु हिकिड़ो बैत थो चवे खावड़ी जो ग़ैर मामूली बैत आहे सुका मुंहं संदन पहिरें पुराणा खेतड़ा मुंहं सुकल अथनि मानी बि कान खाधी अथनि पेरनि में पुराणा खेतड़ा अथनि पीछे जा अॻ में जेके जूता ठाहिबा हुआ पर करे छा आया आहिनि कमाल कहिड़ो कयो अथनि बैत पे पढ़ियुमि त सुका मुंहं संदन पहिरें पुराणा खेतड़ा सा जूए डोरे आया सुआ जिथ मुझनि ही उतां थी आया आहिनि जिथे चङा भला ॾाहा माण्हू उहो मुंझो था पवनि ही उतां खां थी उहो पंधु पचाए आया आहिनि कीअं उजाग उजूं कनि तिहां पराहे पंध जूं साईं अंत क़िस्म जो बैत आहे कमाल जो ख़्यालु आहे त जिन माण्हुनि खे असीं सादो सम्झंदा आहियूं हा मुंहिंजी भेण नायाब खे बि जीए सिंध हक़ मौजूद जीए लतीफ़ शाबस अथसि उन असांजे प्रोग्राम खे जॉइन कयो आहे त हाणे जिन माण्हुनि खे असीं सादो सम्झूं था उहो टुवालड़ो मथे सां ॿधो पियो हूंदो आहे जूतड़ा सादा हूंदा आहिनि पर असीं उन्हनि खे चवंदा आहियूं बाबा हिननि खे कुझु कोन थो अचे भिटाई उन्हनि खे कीअं बूस्टअप थो करे कीअं उन्हनि खे खणी थो अचे कीअं समाज जो आम फ़र्दु उन्हनि खे साबित थो करे पहिरियां त भिटाई जामी चांडियो अक्सर इहा ॻाल्हि कंदो आहे त भिटाई जो कलाम जेको आहे भिटाई जो जेको फ़िक्रु आहे उन फ़िक्र जो पहिरियों जेको शर्त आहे उहो इहो आहे त उहो बहितरीनु इंसानु थो पैदा करणु चाहे उहो बडरामाणी पुनरे जहिड़ो माण्हू पैदा करणु थो चाहे जंहिंजे लाइ लतीफ़ साईं चयो अॼु घुरिजी यार बडरामाणी पुनरा ममता सूफ़ी खणी वञेसि ओॾे हिन बैत खे अॼु घुरिजी यार बडरामाणी पुनरा काछी ॿिन्ही पार वेरनि वाटूं लायूं हाणे साईं ॿिन्ही पार हिन धरती सिंध धरती जे ॿिन्ही पासनि खां वेरनि हमला करे ॾिना आहिनि खणी वञोसि साईं ममता सूफ़ी साहिबु खणी वञोसि ओॾे काछे ॿिन्ही पार वेरनि वाटूं लायूं होॾां वरी चवे थो त इहे जिन जा मुंहं सुकल आहिनि पहिरें पुराणा हुनखे खेतड़नि खे नंढिड़ो न सम्झो इहे माण्हू तमामु घणो वॾी मंज़िल मारे आया आहिनि वॾो पंधु पचाए आया आहिनि तंहिं करे भिटाई साईं पाण हिन कचहरी खे हाणे पंहिंजो उनजो इख़्तिताम बि कंदासीं उनखे पूरो बि कंदासीं पर अवां दोस्तनि जी राय सां भिटाई साईं पहिरीं ॻाल्हि त बहितरीनु इंसान जी तश्कील थो ॾिए नंबर 2 त भिटाई साईं बहितरीनु मुआशिरे जी तश्कील थो ॾिए नंबर 3 त भिटाई साईं बहितरीनु क़ौम जी तश्कील थो ॾिए ऐं नंबर 4 त भिटाई साईं बहितरीनु आलमियत जी तश्कील थो ॾिए मिसाल तौरु सारंग में पंहिंजो जेको मोटी मांडाण जे वारे कयूं वार विजूं वसण आहियूं चोॾसें चौधार इहो जेको डिघे में डिघो बैत आहे भला मोनसून जो रूट्स भिटाई खे ॿुधाइण जी ज़रूरत हुई छा त किथां खां बादल ईंदा आहिनि असां सभिनी खे ख़बर आहे त सावण
कॾहिं थींदो आहे ऐं बादल किथां खां ईंदा आहिनि उतर जी जॾहिं हवा लॻंदी आहे त पोइ मींहं जा चांसिस कीअं वधंदा आहिनि ॾखिण जी हवा लॻंदी आहे त मींहं जा चांसिस कीअं वधणु लॻंदा आहिनि ऐं तव्हांखे हिकिड़ी ग़ैर मामूली ॻाल्हि ॿुधायां त इहो बैत मॉनसून जा रूट्स हुजण सां गॾोगॾु सावणी जा जेके रस्ता आहिनि किथां किथां मींहुं अचे थो उन सां गॾोगॾु जेकॾहिं 17वीं सदी जी असीं तारीख़ वञी खोलियूं त इहो इस्तंबोल में उन वक़्तु छा थी रहियो हुयो, काबिल में छा थी रहियो हुयो, कंधार में छा थी रहियो हुयो ऐं तुर्की में छा थी रहियो हुयो, हॉलैंड ऐं जर्मनी जा हिक ॿिए सां कहिड़ा तालुकात हुआ, बर्तानिया ऐं फ्रांस छा करे रहियो हुयो। जॾहिं असीं उहा तारीख़ पढ़ंदासीं त असां दंग रहिजी वेंदासीं। ग़लति इहा ॻाल्हि आहे त भिटाई उमी हुयो। भिटाई तमामु हिंदी जो वॾो माहिर हुयो, फारसी जो वॾो माहिर हुयो, अरबी जो वॾो माहिर हुयो, सिंधी त हुनजो पसंदीदा तरीन ॿोली हुई। हुनखे ख़बर हुई त इहे जेके इस्तंबोल, काबिल, कंधार, दहली, दखन, अफ़गानिस्तान इन्हनि इलाइक़नि में छा छा थी रहियो हुयो। दरअसल उहे अलामतुनि में उन्हनि अवामी तहरीकुनि जो ज़िक्र करे रहियो आहे जेके 17वीं सदी में उहे तहरीकूं हलंदड़ हुयूं। तंहिं करे भिटाई इहे वॾा वाक़िया जेके वतन ते कब्ज़े जा वाक़िया हुजनि उहे नज़रअंदाज़ कीअं थो करे सघे, इहो मुमकिन ई न आहे। जी साईं, ही हा अदा मूंखे सवाल तूं पढ़ी ॿुधाए, सवाल पढ़ी ॿुधाए। मुमकिन आहे त शाह साईं जी मुकमल शाइरी हथ न आई हुजे, छो त चवनि था त लतीफ़ साईं कराड़ में न, इहो ग़लति ॻाल्हि आहे। न न सॼो पढ़ो सुवाल, सॼो अदी गुलशन जो। हा, माई गंगा जी यादगिरी वारी आहे पर शाह साईं जे लाड़ में अञा उहा शाइरी आहे। जी अदी गुलशन तव्हांजी महिरबानी, तव्हां आम सुवाल कयो आहे पर आउं इन्हनि रवायतुनि खे क़बूल करण जे लाइ इन करे तयारु कोन आहियां। ऐं त सची बची जेकॾहिं ॻाल्हाईंदुसि त भिटाई जो मूंखे हिकिड़ो बैत थो यादि अचे त हक़ीक़त हिन हाल जी, अदी गुलशन ऐं अवां सां ॿियनि दोस्तनि सां मुखातिबु आहियां, हक़ीक़त हिन हाल जी जे ज़ाहिर करियां ज़री लॻे माठ मिरुनि खे डूंगर पवन ॾरी वञनि वण ॿरी ओभरो भरे की न की। हाणे जेकॾहिं हक़ीक़तुनि ते ॻाल्हाइबो त पाण वेठा आहियूं सोशल मीडिया ते, फतवाऊं पाण ते शुरू थी वेंदियूं, पाण ते अलाए कहिड़ा कहिड़ा इल्ज़ाम शुरू थी वेंदा। तंहिं करे आउं हिकिड़ी गुज़ारिश कयां त लतीफ़ साईं एॾो वॾो फ़िक्रु कराड़ में कीअं उछलाईंदो जेको हिन समूरी काइनात, समूरे इंसानी समाज, पंहिंजे वतन, पंहिंजी धरतीअ खे तब्दील करणु पियो चाहे। उन जे लाइ जेको झर झंग रुले थो ऐं माण्हुनि खे साञा ॾिए थो, इंसानी आज़ादियुनि जा तसवर ॾिए थो। ऐं अदी गुलशन जेके रज़ा वारी शादी न आहे सुहिणीअ जी, उनखे लतीफ़ साईं क़बूल करण जे लाइ तयारु कोन्हे को बि मज़हब हिन शइ खे कोन मञींदो त हिकिड़ी शादीशुदा औरत दरिया क्रॉस करे पंहिंजे महबूब सां मिलणु वञे। पर जीअं त उहा रज़ा जी शादी न हुई, उन जे करे दहशत दम दरिया में जिथे जायूं जानारनि, सॼा ॿेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि, पुरज़ो पैदा न थिए तख़्तो मंझां तन, उते अणतारुनि साड़ सीर लंघाए तूं। हिकु अहिड़ी औरत खां इश्क जो सबक़ु पियो सेखारे माण्हुनि खे त इश्क कबो कीअं आहे। इश्क जो सुवाल साईं इहो ॾिसी था वठूं, सुवालनि खे पाण वटि अदी गुलशन खे जवाबु ॾियां। अदी चवे थो त इश्क कीअं कजे, उहो हलो त सुहिणी खां पुछूं जेका शादीशुदा आहे, जेका मुड़ुस खे छॾियो राति जो घड़े ते चढ़ियो मिहार ॾे पई वञे। हाणे भिटाई साईं थो चवे सियारे सिया राति में जा घिड़ी वसंदे मींहं, माना गज़ब आहे। सभई ॾिसंदड़ ऐं ॿुधंदड़ दोस्त हो, गज़ब आहे। सियारे सिया राति में जा घिड़ी वसंदे मींहं, सख़्तु सियारो आहे, डिसंबर जनवरी आहे ऐं गुग ऊंदाही आहे ऐं मींहुं वसे पियो, पाणी में घिड़ी पई आहे पंहिंजे महबूब जे लाइ। सियारे सिया राति में जा घिड़ी वसंदे मींहं, हलो त पुछूं सुहिणी जा कर ॼाणे नींहं। हलो त उनखां पुछूं त इश्क कीअं कबो आहे, मुहबत कीअं कबी आहे। हलो त पुछूं सुहिणी जा कर ॼाणे नींहं, जंहिंखे रातो ॾींहं मिहारी मन में ए कांधी कंग थियासि वण जनाज़ो सुहिणी, कांधी कंग थियासि वण जनाज़ो सुहिणी। कंग हुनजा कांधी पिया थियनि, वाकुरो जेको आहे हुनजो जनाज़ो खयो पियो वञे। कांधी कंग थियासि वण जनाज़ो सुहिणी, बगा जे ॿेटनि जा कुला तन ॾिनासि,
अखियूं मलक ॾिठास तो मन काधो मेहार ॾे हाणे रुॻो ॻाल्हि इहा थोरी आहे अची इज़राइल वरी ससुई खां था पुछूं त अची इज़राइल सुठी जॻहि ससुई पई ढोड़ाए दलील त पुनूं माण्हू मोकिलियो जेकॾहिं हिन बैत खे खोलींदुसि फतवाऊं जारी थी वेंदियूं मुंहिंजा सभई दोस्तो फतवाऊं जारी थी वेंदियूं जा पर हिंदू कनि मोए पुॼाणा मया अथसीं सा पर सुपेरिन मूंसां जहिड़े कई जहान में पर आउं सुहिणी वारो हुन बैत ॿियो हिकिड़ो हुनजो सपोर्टिंग बैत आहे उहो तव्हांखे पढ़ी ॿुधायां जेको हिकिड़ो बैत पढ़ियुमि त सियारे सिहरात में जा घिड़ी वसंदे मींहं हलो त पुछूं सुहिणी जा कर ॼाणे नीअं जंहिंखे रातो ॾींहं मेहारी मन में हाणे वरी ॿियो बैत आहे हुनजो सपोर्टिंग असां जहिड़ा जेके इश्क इश्क कंदा था वतन लतीफ़ साईं चयो कंधियो उभियूं केतिरियूं साड़ साड़ कनि कंधियो उभियूं केतिरियूं साड़ साड़ कनि किनी सांगो साह जो के घोरस कयो घिड़नि हिकिड़ियूं टिजनि थियूं इश्क अथनि इश्क जी दावा थियूं कनि अथनि कोन इश्क जी दावा थियूं कनि किनी सांगो साह जो के घोरस कयो घिड़नि साड़ संदो तन गागाए घिड़नि जे साड़ उन्हनि खे मिलणो आहे जेके बेपरवाह थी पाणी में लही पवनि दरिया में लही पवनि दहशतुनि खे इन्हनि सभिनी खे पार पई पंहिंजे महबूब सां वञी मिलनि सो मक़सदु हीअ आहे त भिटाई साईं को बि कलाम कराड़ में कोन उछलायो इहो रवायत आहे भिटाई साईं उमी न हुयो भिटाई साईं तमामु वॾो फिलासफ़र वॾो पढ़ियो लिखियो माण्हू हुयो जेकॾहिं उमी हुजे हा त मौलाना रूमी जी मसनवी छो भला खणी हलिया क़ुर शरीफ़ छो खणी हलिया पंहिंजे तड़ ॾाॾे जो जेको आहे सो रिसालो शाह करीम जो छो खणी हलिया हिकिड़ो अणपढ़ियो माण्हू उहो पढ़ी जेको न पियो सघे त सभु किताब पाण सां छो खणे हा वॾो पढ़ियो लिखियो वॾो फिलासफ़र हुयो कॾहिं कॾहिं मूंखे ईअं लॻंदो आहे त भिटाई साईं रुॻो तंबूरे जे तारुनि खे कोन छेड़ींदो हुयो पर भिट ते सवनि जी तइदाद में माण्हू वेहंदा ऐं भिटाई साईं उन्हनि खे ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ शोबनि समाज क़ौम फ़र्दनि माण्हुनि जा लेक्चर बि वेठो ॾींदो हुयो भिटाई साईं ईअं बि हुयो ऐं आउं हाणे गुज़ारिश करियां थो हिन खे पंहिंजो त मूंखे पढ़ी ॿुधाए छाकाणि त मोबाइल जो एंगल ॿिए पासे आहे पढ़ी ॿुधाए गुलशन नगर चए थी त महिरबानी भाऊ लतीफ़ जी कचहरी लाइ को ॾींहुं मुक़ररु करियो त महिरबानी थींदी अदी गुलशन लतीफ़ जे लाइ ॾींहुं त मुक़ररु पाण उहो कंदासीं रवायती तौर ते त जेको तव्हांजो भेण जो हुकुम हूंदो उहो करे वठिबो पर लतीफ़ जी कचहरी जेॾी महिल बि कजे आउं त चवंदो आहियां त हर वक़्तु ॻाल्हाइजे ई लतीफ़ जी ॿोलीअ में हेॾा ठटे में मूंखे ॻाल्हि ॿुधी अथमि सच या कूड़ चवनि था शादियूं थींदियूं आहिनि त बि भिटाई जा बैत पढ़िबा आहिनि फातिहूं बि भिटाई जे बैतनि में वठिबियूं आहिनि ऐं रस्मूं बि भिटाई जे बैतनि जे वसीले पूरियूं कबियूं आहिनि सो भिटाई खे असांखे अक़ीदे जे बुनियादनि ते न बिल्कुलु अक़ीदे जे बुनियादनि ते न असांखे अक़ीदनि मां निकिरणो पवंदो असांखे ॾाहप जी दुनिया वसाइणी पवंदी असांखे जदीद साइंस जी दुनिया वसाइणी पवंदी भिटाई वटि साइंसी शऊर बि आहे हाणे जीअं त 3 सदियूं पुराणो हुयो उन वक़्त में तजुर्बेगाह कोन हा लेबॉरेटरीज़ कोन हुयूं उते भिटाई वेही के तजुर्बा कोन कया पर हू ख़्याल जी दुनिया में इन्हनि सभिनी शयुनि खे ॾिसंदो हुयो लतीफ़ साईं मैथामेटिक्स ते बहस कयो आहे एस्ट्रोलॉजी ते बहस कयो आहे लतीफ़ साईं इकोनॉमिक्स ते बहस कयो आहे मेडिकल साइंस ते बहस कयो आहे नेचुरल साइंस ते बहस कयो आहे बिल्कुलु कचहरी थियणु खपे अदी जो जॾहिं बि हुकुम हूंदो त उहो मुनासिबु सम्झी ऐं तव्हांखे पंहिंजो नंबर इनबॉक्स कंदुसि या तव्हां मूंखे कजो त वेही इन ते कचहरी कबी तव्हांजे हुकुम तहत असीं इस्लामाबाद बि अची निकिरंदासीं ऐं तालिब साईं खे आउं इस्लामाबाद बि तव्हांजे लाइ वठी ईंदुसि उते बि कचहरी कबी ऐं उते दोस्त घुरायो सवाल करियो बे इंतिहा सवाल करियो असां वॾो हिकिड़ो अलमियो जेको कयो आहे लतीफ़ ॾुखियो आहे लतीफ़ असांखे सम्झ में नथो अचे लतीफ़ खे न पढ़ो लतीफ़ ॾुखियो आहे बाबा दुनिया में कम कबाई ॾुखिया आहिनि सवला कम सभु को कंदो आहे क़ौमूं पंहिंजी निजात हासिली ॾुखिया कम करे पोइ कंदियूं आहिनि सवला कम सभु को कंदो आहे पर उन सां गॾोगॾु भिटाई ॾुखियो कोन्हे को दरअसल असां ॾुखिया आहियूं मुंहिंजो ॾींहुं मुंहिंजो नींहुं इहो कहिड़ो बैत आहे तालिब मुंहिंजो नींहुं ॾिंगो न थिए कुझु इन क़िस्म जो बैत आहे असांजो नींहुं ॾिंगो आहे असांजो इश्क ॾिंगो आहे भिटाई तमामु सवलो आहे जेकॾहिं असां वटि उहो इश्क अचे ऐं असांजे शऊर जी जेका सुपरलेटिव डिग्री आहे उहा जेकॾहिं असां वटि अची वञे त भिटाई सवलो आहे रुॻो असां पढ़ूं उनखे परखियूं पर जदीद साइंसी समाजी सोशल साइंस जे उसूलनि मूजिबि जेकॾहिं असीं भिटाई साईं खे पढ़ूं त सचपच असांजे समाज मां सभई मसइला सभई अलमिया ख़तमु थी वञनि अॼु हाणे आऊं रुॻो अॼु गुलशन न पर मुंहिंजी भेण नायाब ॿिया जेके सभई महबूब दोस्त आहिनि उन्हनि खे आऊं इहा ॿुधायां त हाणे वरी असां हलूं था तालिब साईं ॾे त उहो असांखे लतीफ़ साईं जा बैत ॿुधाए सवेर आलम डेरे सां पुछो त न्याई खां नींहुं सिख मुंहिंजा सुपरी
सड़े सारो ॾींहुं ॿार बाफ़न निकिरे कहिड़े सुर जो आहे इहो सुर रिप में पिया आहिनि साईं, ॿ टे बैत ॿिया पिया आहिनि इहे। ऐं ॿियो दोस्त जेको चयो पियो सूफ़ी साहिबु, नालो मूंखे विसरियसि पियो, उन साईं मुमताज़ सूफ़ी साईं चयो पियो त अरबन वारे दौर जो शायदि केॾारे हिन जो छा आहे, हा 711 वारो साईं काइनात अञा वजूद में ई कोन आई। उन वक़्तु लतीफ़ सरकार बैत चया अञा काइनात जो वजूद ई कोन आयो, न की न न उहो कोन था पढ़ूं न, उहो पढ़ूं ई कोन थासीं बैत ई नथा पढ़ूं। न की चाढ़ाओ चंड जो न की सिज सरो, उते आधे सिन जो लॻो दंग धरो पिया पढ़ूं, बैती पिया कोन पिया पढ़ूं। बैती ॿियो जिते में आसमान ज़मीन पैदा ई कोन थी हुई, का शइ कोन हुई, उहो बैत वेठा पढ़ूं थी असीं। सो अहिड़ा ॿिया बि काफ़ी बैत पिया आहिनि जो काइनात अञा वजूद में कोन आई, उन वक़्तु बि सरकार जेके हिन से बैत चयो आहे। हाणे हीअ सुर मारवी जो बैत हो जेको सवेर साईं पढ़ियो ग़ुलाम रसूल साहिबु, इन जा शुरू वारा बैत ॾिसंदा उहे बि तमामु इंतिहाई माना ख़ेज़ बैत आहिनि। अलस्तु बिरब्बकुम जॾहिं कन पयोम, वाह वाह, कालू भला कल्ब से तॾहिं तित चयोम, तहीं वेर कयोम वचन वेड़ी चइन से, चई कुन फे यकून ख़लक़िया रूह ख़ुदा, गॾु जिते गुज़रान हुयो जड़ लॻी तंहिंजा, मूं तोई सां उहा साञा सुपरी, फ़यकून फिदा करे कयाई से कुन, ताज़ीमा तमामु करे पोइ पथेरियाई भूं, मारू मुआई भेनर भाङे आयो, नका कुन फ़यकून हुई न की लिंग लहम, बनियो हो न बुत में अञा की आदम, मूं तोसे संग उहा साञा सुपरी, नका कुन फ़यकून हुई न की हुंग न हूं, वाह सजण हिन सायत में भेटे ॾिठोसूं, मूं तन तॾां को मिली मुलाक़ात कई, वाह, नका कुन फ़यकून हुई न की मूरत माह, न की सुध सवाब जी न की गर्ज़ गुनाह, हेकियाई हेकवी ॻुझा दरगाह, अखियुनि अरवा इहा साञा सुपरी। इहे अहिड़ा बैत आहिनि जेका अञा काइनात जी तख़लीक़ ई कोन थी, उन वक़्तु वेठो लतीफ़ सरकार ॻाल्हि करे। सो असां किथे था चई सघूं त इहे वाक़िया बिल्कुलु चया हूंदा ई, पर छा आहे त इहे अलामती ॻाल्हियूं कयूं अथसि। लतीफ़ त होशियारु माण्हू, 3 दफ़ा त हुन दर ते जान जो हमिलो थियो, फ़क़ीर साईं नूर मोहम्मद हमिलो करायो हुओसि, सिर्फ़ु यार मोहम्मद कलोड़े खां सवाइ ॿियो केरु बि साईं ठहियो कोन थिए, मटेलवी सादात बि कोन थिए ठहियसि, शाकरी बुल्ली वारे ते लॻो नाली पटी नाले जी उहा बि पटे उछलाए छॾियऊं, त वरी मुनाफ़िक़ माण्हुनि जी डोड़ी ॿुधासीं त वारी पटी उछलाए ॾियूं, चई बाबा ठीकु आहे, ऐं इन जे शायदि लाइक़ु ई कोन हुउसि। सो इहे कम लतीफ़ सरकार सां थिया पिए, त हुन छा कयो जो कुझु कख रखिया फ़क़ीर ज़रूरु आहिनि। बाज़ बैत अहिड़ा आहिनि जीअं सवेर असां सुर सोरठ अध में छॾे ॾिनो हो, सुर सोरठ असां अध में छॾे ॾिनो हो, जंहिं अधी ॿुधो पियो शायदि उहा बि डिस्कनेक्ट थी वई। सो असां वरी को ॿियो दास्तान खणूं, सभु खोड़ दोस्त आहिनि। सो असीं ॿियो को दास्तान खणूं। सुर सोणी ग़ुलाम रसूल पढ़ियो पियो, मुंहिंजी बि दिलि चवे थी ॿ टे बैत तव्हांखे सोणी मां ॿुधायां। सांदे सभु दरिया परी कंदी पार जे, छिके छोलीअ में गिड़े जिते जीअ वणा, पसियो ॾोह ॾके यूं वार मथे अरवा, जे तो थिए तो ॾांत वीर वहिणू न आहे की, सांदे सभु दरिया परी कंदी पार जे, कंबे यूं कमाह कहू वार मथे अरवा, दिलासे दारीन जे सांचो सांचे साह, तो थिए तो ॾांत वीर वहिणू न आहे की, सिकण वारनि सुथरो जी दहशत साण दरिया, ओड़क उन्हनि जो न रहे यार बिना अरवा, वेंदे साहड़ साम्हूं सदको कंदियूं साह, यानी की हुब तिनी जी आहे साहड़ साणी तिन जो, घिड़िया से चढ़िया ईअं अथई, मए मते मेराण में पौ टिपियो ॾेई, त मेहर मिलाई संभोलो सिणास, न सोणी पढ़ंदासीं। आदीअ उधाणा हिकिड़ो बैत तव्हां सवेर पढ़ियो त लतीफ़ जो इहो ख़्यालु हो, इहो ख़्यालनि ते बैत, त आदीअ उधाणा सरतियूं सुख मिहार सां, लंघी सीर सवां थिया साहड़ से बाणा, भिनीअ ते भाणा पसामान पिरीअ जा, आदीअ उधाणू हींअरो मूं हथनि मां, वह पई वाहड़ तरी साहड़ से बाणू, भिनीअ जो भाणू पिरीअ जो पसी आयो। जेॾां चित चाह घणो, जॾहिं मुंहिंजी दिलि खे चाह घणो आहे, जेॾां चित चाह घणो आर बि ओॾाई, वञे वह वाका कंदो तिखो तिहाई, मेहर मिलाई संभूड़ो सिणास, संदो ॾम ॾहकार हॾई कोन्हे हुनखे, पंहिंजे मुड़ुस जो बि डपु आहे ई कोन माई खे। असांखे फ्री उन ॻाल्हि ते अचिणो जेका तो सवेर कई पिए।
त हिकिड़ी उहा माई आहे जेका जंहिंजो मुड़ुसु वेठो आहे ॾमु हुनजे मुड़ुस जो नालो सुणी वियो उहा छुटी ऐं लतीफ़ सरकार ॾस वेठो ॾे त तूं वञु मेयर ॾांहुं संदो ॾम ॾहकार हॾई कोन्हे हुनखे इन पाणीअ से पंहिंजो न पुसाए सिंगार कारण मुंद मेहार कारीअ राति कुन तरे वाह वाह हा साईं वाह साईं आधी राति जो इन मेहार लाइ करे माई मेहार लाइ करे कुन तरंदी करे वठे हू खट ते वेठो वीचारो ॾम ॾिहाणी ॾे संदा मेहर मेहणा हू रोज़ु वेठो आहे ऐं मूंखे मेणा वेठो ॾे मेहर जा छो मुंहिंजो महबूब मेहर आहे ॾम ॾिहाणी ॾे संदा मेहर मेहणा झलिया थी झोलीअ में पल पायोसीं मरता 40 चए मूं सांगाए थो सुपरी मुंहिंजो रिश्तो हुन सां आहे न भले वेठो मेणा ॾे मूंखे क़बूल आहे न हवाल खे हुन सां सुञाणजां पई हुनजे हवाले सां सुञाण पई इहा मुंहिंजे लाइ काफ़ी आहे तड़ न घिड़े तूर तो ई मन काढो मेहार ॾे ॾाढो दौर दरिया में सिकण वॾो सूर मन में मौज मिहार जी पैस पिरियां जा पूर ॿिली ॿिनी कंदी नित न्यारे नूर मंझां जर ज़रूरु कचे खे कोम थिए ॿोड़े चाढ़े तूं धणी ॿिजी दावा रसे न दम हिन मुंहिंजे हाल जी या मेहर खे मालूम रख भेले जो भरम जो अची अजोर में कांधी कंग थियासि वण जनाज़ो सुणी बगा जे बेटनि जा कुला तिन ॾिनासि अखे मलक ॾिठासि तो ई मन काढो मेहार ॾे उभो तड़ मेहार उभो तड़ मेहार मलान सॾ करे ऐं थो विझां हथला ऐं पिणु विझो ॼार घोरियूं कारूं भार मान मिड़नूं सुपरी मेहर मलाहन खे तो उभो अछे अछ ऐं थो विझां हथला ऐं पिणु विझो रछ कंदीअ कुन कूड़ छमन होन सलामत सुपरी मेहर मलाहन खे तो उभो करे सॾ ॿेली हुन पार जा बि मोड़े अचो मॾ वियाजे वह गॾु हलो त ॾोरियूं तिन खे कंधीअ झलियो कांव आशिक उभो आहूं करे तो कीअं ॿोड़ी सुहिणी ॿेलीअ मुंहिंजी बांह दरिया तोते दां ऐं ॾींदुसि ॾींहं क़याम जे जिते भेर भिरनि भरियूं पवन भवारियूं कंधी उभा केतिरा हा सेणा हा सिनकनि तार न लधो तांघुए मप न माटी अड़नि तूं कीअं तिन तड़नि अचो असारी घिड़ी हिते माटी ते तरण वारा मटके ते तरण वारा वेठा आहिनि अॼु दरिया में जोश आहे उहे कोन था घिड़नि ऐं उहे जेके सेणा आहिनि का ॿेड़ी ठहियल जेका आहे कखनि मां उहे बि अॼु दरिया में कोन लथा आहिनि तूं हिकिड़ी माई कचे दिले ते टिपी अंदरि घिड़ी पई आहे सो बि बिना सार जे ऐं हिकिड़ी शइ तूं सांभारा सॾ कयो उभा चवनि माउ हिकु तिखो तार वहे ॿियो लुड़ लहरियूं आहे साणी जी न ला बुझांसि न ॿुध सांभारा सॾ कयो उभा चवनि अचु हिकु तिखो तार वहे ॿियो हथु कमीणी कच साणी जिनी सच बुझांसि न ॿुधंदियूं हारी हक़ु रखेज सांभारा साड़ जा ख्वाब ख़्याल ख़तरा तिनी तर्क ॾेज अंदरि आइनूं करे पर में पिरी पसेज इन राह रमेज त मुशाहिदो माणीअ हारी रखज हक़ सांभारा साड़ जा ख्वाब ख़्याल ख़तरा तिनी ॾिज तर्क करी गैर गर्क त मुशाहिदो माणीअ इहो सुर सुहिणी हो जेको असां कुझु बैत पढ़ियासीं सुर सुहिणी जा हाणे ऐं साईं गुलाम हुसैन साहिबु गुलाम रसूल चांडियो साहिब खे चवंदुसि त हू असांखे हिकु ॿ बैत ॿुधाए सुर पंहिंजो खावड़ी मां इहा रामकली जी कंहिं फरमाइश कई सवेर टीह अखरी जी फरमाइश या टीह अखरी जे बैतनि ते ॿुधायो असां रहिजी थो वञे यार माफ़ु कजो भला गुलाम रसूल खे वरी पोइ हिते ई वेठो आहे की अची जेके जेकॾहिं तव्हां चाहियो था त पोइ असीं ॿई हिते ऑनलाइन आहियूं रामकली जा जेके 30 बैत आहिनि उहे 30 अखरनि ते मुश्तमिल आहिनि उन में लतीफ़ जूं मुख़्तलिफ़ जेके आहिनि से थाट्स आहिनि गॾु थियल आहिनि सो जीअं पहिरियों बैत आहे हाणे अलिफ़ आहे त उहो पहिरियों अलिफ़ ते बैत चयल आहे पोइ ॿियो वरी बे ते चयल आहे पोइ चोथे ते उन सां त कुझु तव्हांखे बैत ॿुधायूं था हाणे उन बैतनि खे जेकॾहिं चऊं त सभु हिकिड़े कड़े जा बैत आहिनि उन्हनि सभिनी हिकु जहिड़ी माना त ईअं कतई कोन्हे इहो आउं दावा सां चवां थो उन में बैतनि में मुख़्तलिफ़ थाट्स आहिनि लतीफ़ जा छो जो लतीफ़ बि इंसानु हो हिकिड़े हंधि चयईं जाए न सॼो ॾींहुं हींअर ओठे वॻ जीअं मूं पिरियां सां नींहं छिनण कारण म कयो असां बि इंसान आहियूं नी कॾहिं कॾहिं जे ॾींहुं को पह अचो पोइ पोइ सोपुण साड़ो हो ही जो साह शरीर में पोइ सॼो ॾींहुं उन सूर में थी वेठा हूंदा आहियूं उन कैफ़ियत में निकिरंदा ई कोन आहियूं ॿार त हू बि इंसानु हो हुनजा ख़्याल बदिलिया थिए इंसान खे मजाज़ बि हूंदो आहे इंसान खे पंहिंजी क़ौम जो ॾुख बि हूंदो आहे
धरती ते जेके वेसा गातियूं थींदियूं आहिनि मथां परमार टोला हुआ लतीफ़ जो पंहिंजी ज़ाती ज़िंदगी बि हुई माइटियूं बि हुअसि दुनियावी बि इंसान बि हो रुॻो तर्क दुनिया कोन हो कुंड जलियो लतीफ़ सरकार वेठो त सभई शयूं उन हवाले सां उनजा मुख़्तलिफ़ ख़्याल हुआ असीं रुॻो हिकिड़े फ़िक्र में खणे बीठा हुजूं न हीअ सभु चयाईं बैत रुॻो जेके आहिनि से उन में छो जो आयतूं कुझु बैतनि में विधियूं अथसि ऐं उन आयतुनि जूं मुख़्तलिफ़ मानाऊं आहिनि ऐं उन ते बि ॻाल्हाईंदुसि बिल्कुलु जीअं पाण थोरा ॿ टे बैत पढ़ूं था पोइ आयत ईंदी त उन ते ॻाल्हाईंदासीं त उन आयत में ज़िक्र छा आहे उन जी माना कहिड़ी आहे पहिरियों बैत आहे त अलिफ़ अलख मन में कयो कापड़िन से हर्फ़ धारा हिकिड़ो ॿियो की न ॿुझनि फ़र्ज़ फ़नाफ़े अलाह जो ऐं इबादत उन कुलो वला ऐद मंझां पिर्त पढ़नि सादत सरिन गुर खे गॾिया कापड़ी बेयूं बर्तन न आहे को खिदा तां न खणनि न गलो बंदि न गोदड़ी न धागा धड़कनि चकर चमड़ो चेल से ॿहगण की न ॿधनि तर्क दुनिया वाजिबनि यादत आरफ़नि ही उहे आदत आरफ़ आहिनि जेके दुनिया खे ई तर्क करे वेठा आहिनि ॿियूं ॾेई बन गुर खे गॾिया कापड़ी तेऊं तो छो तोड़ खां धुरियाई न धारी न तोशे जो मतिलबु आहे गिराव या खाधे पीते जो सामान तेऊं तो छो तोड़ खां धुरियाई न धारी न ॾुखिया सुखिया ॾींहड़ा घटि अंदरि घारीन तवकल कयूं तुरो बि वाई न वारीन कुलो रहमान आमना बेही उत अख़्तियारीन पर चङी पारीन गुर खे गॾिया कापड़ी जिमूं जोगियड़नि जी जा निहारे में जूए त अकुल तो ओझूं छो हलिया हू खे सामा हू मूंखे उन मज़कूर जी बास न पई बूए अल हुब लिल्लाह भला बुग़्ज़ लिल्लाह या ख़ासी संदन खूए वञी रूबरू गुर खे गॾिया कापड़ी खयूं ख़शियत ख़ौफ़ में कनि कीने खे कतलाम डिॼनि डाह अलाह जे कहन कोन कलाम आई इन बाब में आयत ई इनाम इन लज़ीन यक्षहून रब्बहुम बिलग़ैब परूड जी पैगाम ख़तरा लाहे ख़ाम गुर खे गॾिया कापड़ी हेयूं हाल पिरायो आदेसन अहवाल ना कयूं नफ़्स खे करे जान ज़वाल लन तलालो बिरहता तुलिफ़ कून मा तुहिबून पाण कयूं पामाल नागा छा न्याल गुर खे गॾिया कापड़ी आयत हाणे थो त लन तलालो बिरहता तुलिफ़ कून मा तुहिबून यानी तव्हांखे जेका मिल्कियत मिली आहे उन मां तव्हां माण्हुनि ते ख़र्चु कयो उन मां ख़ल्क़ ख़िदमत कयो ईअं न जेके पैसा गॾु करियो बैंक में पिया हुजनि मरे वञो सुतली पाती पइजो कांच में लन तलालो बिरहता तुलिफ़ कोन मा तुहिबून पाण कयूं पामाल नागा छा न्याल गुर खे गॾिया कापड़ी दालूं दर्द दूह जो दालूं ज़ालूं ज़िक्र रब जो वेल न विसारीन सन्यासी सुभान खे सदाई सारीन तस्बी जी तलवार सां मुलहिद खे मारीन जज़ाओ हम इंद रब हम तख़्तियारीन पर चङी पारीन गुर खे गॾिया कापड़ी रेयूं राज़ी रूह मथे रब रज़ा मञूं मोहबत सां कादिर जी कज़ा जज़ाओ हम इंद रदी अलाह इन हू वरद इन हू यानी जंहिंमां अलाह ख़ुशि थियो जेको उहो अलाह उन मां ख़ुशि थियो रदी अलाह इन हू वरद हू इन हू जोगिन इहे जज़ा ॾेई सा सज़ा गुर खे गॾिया कापड़ी दालूं दूहूं दर्द जो दिलि में दुखाइनि आड़े आग इश्क जी चकमक चौटाइनि जीअं पंहिंजा जोश में पल पल पचाइनि अल इश्क नारूं युहरिक मा सिविल महबूब इहो सिर्फ़ु चवणी आहे हिकिड़ी इहो को क़ुर जी आयत कोन्हे यानी इश्क अहिड़ी आतिश आहे जेका महबूब खां सवार शइ खे जलाए छॾींदी अल इश्क नारूं युहरिक मा सिविल महबूब मातम मचाइनि ख़तरा सभु खाइनि गुर खे गॾिया कापड़ी भाई 30 पूरा पढ़ाईंदा आहियो मूंखे करबला जे वाक़े ते हीउ केॾारो न साईं मुंहिंजा हीउ केॾारो जेको पढ़ियो वेठे साईं केॾारो वेठे पढ़ियाई त ॾाढी रत रत्यास ॾंद त मोती हिन ॾाढूं कण जीअं जेके बैतनि सभु केॾारे जा आहिनि इलाही बैतनि उनमें केॾारे में ज़ाहिरी ॻाल्हि आहे त सिंध सां जेके वेसा गातियूं थियूं या हिते जेके ज़ुल्म थिया त उते बि चुप त कोन रहियो हूंदो न लतीफ़ जे वक़्त में अब्दुरहमान खोड़ो 22 माण्हुनि सां गॾु शहीद थो थी वञे मस्जिद में ॾोहो को बि कोन अथसि लतीफ़ खां सिर्फ़ु 10 साल अॻु में सरमद शहीद थो थी वञे उन जब त वाक़ियो ताज़ो वञा लतीफ़ जी उमिरि तक़रीबन 29 साल आहे या किन जंहिं ते लिखियलु आहे 46 साल आहे त झोक वारो वाक़ियो पेश थो अचे त हू चुप करे थोरी वेठो हूंदो ज़ाहिरी ॻाल्हि आहे बैत लिखिया आहिनि पर इमामनि जा हुन बिल्कुलु बैत लिखिया आहिनि ऐं उहे बैत आहिनि ऐसा लांघा जा पुछी को पई वफ़ी अनफुस का मफ़ला तुबसरून पाणा पाण रही कॾहिं का वई हो त ॻोल्हण हट ते हल पिणिया इहो कंहिं सुवालु कयो आहे छा जमालुद्दीन फज़लानी साईं इहो दास्तान अथव मुंहिंजी पसंदि जो दास्तान भॼी जा बंबोर खां डूंगर ॾोरियो मूं काहे रस स्केच में जिते पाण पुनूं सबत आई तूं कदा कंदसि किन में जहिड़े कारण जेॾियूं मूंखे ॾेरनि ॾिना ॾुख
भगस जा बंभोर खां त सूर मिड़ई सुख लथी मूं तां लुख पुनूं थियुसि पाणी पेही जा पाण में कंहिं रूह रिहाण त नका डूंगर ॾेह में नका केचन काण पुनूं थियुसि पाण ससुई तां सूर वा। इहो साईं वॾी ॻाल्हि कई अथसि, इहा त वॾी ॻाल्हि आहे, या वैदत ऐं कसरत वारी ॻाल्हि आहे, ॿी का बि ॻाल्हि कोन्हे, सॼे दास्तान में इहा ॻाल्हि आहे। सवेर हिकिड़ो दोस्त सवालु कयो जेको मुंहिंजे ज़हन मां निकिरी वियो, दोस्त जो नालो मुंहिंजे ज़हन मां निकिरी वियो, उन इहो चयो त वैदत तां कसरत थी, कसरत वैदत कुल हक़ हक़ीक़ी हिकिड़ो ॿोली ॿी म भुल हू हुला चो हुल बेला संदो सजणे। इनखे एक्सप्लेन कंदो साईं ग़ुलाम रसूल, सवेर सवालु कयो मुंहिंजे ज़हन मां निकिरी वियो। साईं मूंखे तालिब साईं मूंखे वॾे इम्तिहान में विझी छॾियो आहे, पर पंहिंजे हाल सारो जेको मुंहिंजो अकुल आहे नंढिड़ो नाक़िस अकुल। अॼु साइंसदान चवनि था जेका बिग बैंग जी थ्योरी आहे, उन थ्योरी ते असीं जॾहिं गौर था करियूं त हीअ समूरी काइनात उहा एटम जे हिकिड़े तमामु नंढिड़े ज़रे मां पैदा थी आहे, उन धमाको कयो ऐं हीअ सॼी काइनात ठही वई। यानी उहो जेको एटम हुयो उहा वहदत हुई, हिकिड़ी नंढड़ी वहदत हुई, उन वहदत मां ई समूरी कसरत जुड़ी आहे। लतीफ़ साईं फरमाए थो त वहदत तां कसरत थी, कसरत वहदत कुल, वहदत तां कसरत थी, कसरत वहदत कुल। चए थो हीअ जेका वहदत आहे इहा कसरत में तब्दील थी ऐं कसरत वरी वहदत में तब्दील थियणी आहे। अॻिते छा आहे, हक़ हक़ीक़ी हिकिड़ो वाई ॿी मुभुल हू हुला चो हुल बिला संदो सजणी। हीउ जेको गोड़ ऐं शोर आहे उहो महबूब ख़ातिर आहे कसम रब जो, यानी अलाह जी ज़ात जो कसम खणी या गवाही थो ॾिए त इहो सॼो गोड़ शोर आहे सजण ख़ातिर। सजण केरु आहे? ऐं लतीफ़ जो सजण इंसान आहे, लतीफ़ जो सजण पंहिंजो वतन आहे, लतीफ़ जो सजण ही सॼी इंसानियत आहे। इहो डाइवर्सिटी ऐं यूनिटी जो सुवालु आहे, इहो हिकिड़ो डिघो बहस आहे। असांजो अॼु जेका लाइव कचहरी आहे उहा तमामु घणी डिघी थी वई आहे, तक़रीबन 2-2.5 कलाकनि जी थी वई आहे। ऐं पंहिंजो आख़िर में लतीफ़ साईं जो हिकु अधु बैत पढ़ी ऐं सॼी संगत खां जेके असांखे ॾिसी रहिया आहिनि उनजी महिरबानी, उन्हनि असांखे वक़्तु ॾिनो ऐं काफ़ी दोस्तनि असांखां सुवाल कया। ऐं हीउ सिलसिलो लामुतनाही सिलसिलो आहे, खुटण जो कोन्हे को। ऐं हिकु ॿ बैत पढ़ी उनखां पोइ पंहिंजो हिन प्रोग्राम खे ख़तमु थो करियां। ऐं हिकिड़ी रवायत आहे ॾाढी ज़बरदस्त क़िस्म जी, उहा वरी मूंखे दिमाग़ ते अची वई आहे। हिकिड़ो ज़मानो हुयो, सिंध जी हिकिड़ी रवायत हुई त 2 ग्रुपनि में झेड़ा थींदा हुआ ऐं पोइ झेड़ा हलंदे हलंदे खून थींदा हुआ ऐं उनखां पोइ हिकिड़े मुख़ालिफ़ ग्रुप जो वञी अकेलो मुड़ुसु बचंदो हुयो। उहो अक्सरती ग्रुप जो जॾहिं खून कंदो हुयो त उन जो पलांद न कंदा हुआ, उन अकेले खे न मारींदा हुआ। इहा रवायत हुई। छो न मारींदा हुआ त भाई जेकॾहिं असां इन खे मारे छॾियो त पोइ वरी इन जो पलांद केरु कंदो, तंहिं करे असांजो खून माफ़ु अथसि। ऐं बेटा साईं ससु में वञी चयो त एॾियूं कजनि तिनसी जिन जा पुठियां हून, एॾियूं कजनि तिनसी जिन जा पुठियां हून, डूंगर मुंहिंजो खून मुयास त माफ़ु अथई। हाणे ससु जो पोयां केरु बि कोन हुयो। जी हाणे एतिरियूं जेका तो मूंखे तकलीफ़ूं ऐं अज़तूं ऐं पीड़ाऊं ॾिनियूं आहिनि उहे उन्हनि खे ॾिबियूं आहिनि जिन जो पोयां को धणी साईं हुजे। हाणे मुंहिंजो को बि धणी साईं कोन्हे जेको तोखां जे पलांद करे, तंहिं करे इहे सभु कुझु वारसनि वारनि सां कबो आहे जंहिंजो पोयां हुजे। हाणे मुंहिंजो पोयां केरु बि कोन्हे को, तंहिं करे आउं तोखे मरी वियसि त तोखे माफ़ु कयो थी वञा, मतिलबु सुभाणे तोखे हिसाबु ॾियणो पवे। ऐं बेटा साईं इहो बि चयो त इनकलाब जे लाइ हुजूमनि जी ज़रूरत कोन्हे का। जंहिं माण्हू खे इनकलाब जो इश्क़ आहे उहो अकेले ई सिर हले, हिकिलाई हेल पूरींदसि पुनूअ ॾे। आॾा डूंगर लकियूं ऐं सूरियूं सुजनि सेल, त कर ॿेली आहिनि ॿेल सूर पिणिया जा साणमूं। इनकलाब जी जिदोजहद में मंज़िल ते जेकॾहिं तव्हां नथा पहुची सघो तॾहिं पोइ तमन्ना रखो ऐं न्यापा मोकिलियो। ऐं उन गॾी प्रिय खे तूं थो लहीं सिज, ऐं उन गॾी प्रिय खे तूं थो लहीं सिज, ऐं जे ॾेई सनिहा से नई पिरियां खे ॾिज, वञी केच चइज त वीचारी वाट मुई। इनकलाब जे लाइ वॾी कंहिं दानिश जी बि एॾी ज़रूरत कान्हे का, रुॻो तव्हांखे इनकलाब जी इश्क़ हुजे, इनकलाब जो उन सां उनस हुजे त हीअ तब्दीली असांखे घुरिजे थी। वाक़ुफ़ न वणकार जीअं पाणी खेम न पा, जबल जलदायूं करे ऐं तिख ॾेखारे ता,
लॻी लुक लतीफ़ चए माज़ूरनि मथां उते ओड़ो आ जिथे हो त हे कली आहियां ए कीजे कढिया पार ॾुखीअ डूंगर पाण में सुणी सा तवार मिरूं पिया मामरे ॿई वेठा रून ॾुखी डूंगर पाण में कंहिंखे कीन चून मंझंदि जो प्रीतणो वधो कीम वणा ऊचा डूंगर मथियो टिमो मनेणा त पेर निहारियां प्रिय जो हाणे आख़िरी बैत पढ़ां ऐं अव्हां खां इजाज़त वठां सभिनी दोस्तनि खां इजाज़त वठां जैसे खुईअ नार वहन वारीअ गाॾुआं मुंहिंजो सभ खां पहिरियां जेको इश्क़ आहे उहो ईअं इश्क़ आहे पंहिंजे धरती ऐं पंहिंजे वतन सां जीअं ही बैत आहे जैसे खुईअ नार वहन वारीअ गाॾुआं हेड़ो प्रियां धार निबेरियांसि न निबरे सभई दोस्तो जिन असांखे ॿुधो जिन असांखे ॾिठो हक़ मौजूद जिए सिंध जिए लतीफ़ जिए आलम इंसानियत साईं महिरबानी साईं तालीम आख़िरी बैत ॿुधायो मूं वरी बैतूं ख़बर करो ॿिन्हिनि